तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। उपासक उपासिकापिं, बर्मा देशय् नांजाःम्ह ध्यान गुरु अग्गमहापण्डित महासि सियादोनं कना बिज्यानातःगु सतिपट्ठान विपश्यना भावना वृद्धियात पूज्य बुद्धघोष महास्थविरं नेपाल भाषां अनुवाद याना बिज्यानातःगुयात छलपोलपिन्त कना बिज्याइ। ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सतिपट्ठान विपश्यना भावना। भगवान बुद्धयागु शासन चूलाःगु बखतय् थःके शील, समाधि व प्रज्ञा, थुपिं स्वंगू गुण दय्केमाःगु अत्यन्त आवश्यक जुयाच्वन। शीलं नं पूर्ण जुइ फय्केमाः, समाधिं नं पूर्ण जुइ फय्केमाः, प्रज्ञां नं पूर्ण जुइ फय्केमाः। गृहस्थपिनि कम से कम पञ्चशीलं पूर्ण जुइ फय्केमाः। फत धाःसा वयां च्वय्‌यागु आजीव थमक शीलं पूर्ण जुइ फय्केमाः। भिक्षुपिनि जूसा प्रातिमोक्ष शीलं पूर्ण जुइ फय्केमाः। न्ह्याम्हया व्यक्तिं नं थ्व शीलं पूर्ण जुल धाःसा मनुष्य योनि, देव योनि जन्म जुयाः सुखपूर्वक जीवन हनाच्वने दइ। तर थ्व लौकिक शीलं जक अपाय दुर्गति भयं बिल्कुल मुक्त जुल धकाः निश्चिन्त जुयाच्वने मज्यू। उकिं लोकोत्तर शीलं नं पूर्ण जुइमाःगु आवश्यक जुयाच्वन। लोकोत्तर शील धयागु मार्गशील व फलशीलयात धाःगु खः। थ्व मार्गशील फलशीलं पूर्ण जुइ धायेवं प्यंगू अपाय गुबलें हे पतन जुइ मखु। मनुष्य योनि, देव योनि जन्म जुयाः सदां नं सुखं जीवन हनावने दइ। उकिं लोकोत्तर शील प्राप्त यायेगु प्रत्येक व्यक्तिया कर्तव्य जुयाच्वन। पूर्ण श्रद्धा एवं उत्साह सहित प्रयत्न याइपिं न्ह्याम्ह व्यक्तिं नं थुगु शील प्राप्त याये फु। थुजःगु सुअवसर प्राप्त जुयाच्वंगु बखतय् यदि उद्योग मयासें उक्त मार्गशील फलशीलं वञ्चित जुयाच्वनेमाल धाःसा तसकं हे अफसोस चायेमाली। छाय्‌धाःसा अकुशल कर्म धयागुलिं मौका प्राप्त जुल धायेवं उकिं फल बियाः अपाय दुर्गति पतन याइ। नरक, तिर्यक, प्रेत योनि उत्पन्न जुयाः लखं लख दँ तक दुःखकष्ट भोग यानाच्वनेमाली। उकिं भगवान बुद्धयागु शासन चूलाःगु बखतय् लोकोत्तर मार्गशील फलशीलं पूर्ण जुइ फय्केत कोसिस यायेमाःगु अत्यन्त आवश्यक जुयाच्वन। हानं थ्व मार्गशील फलशील जक दयां मगाः, समाधि नं प्राप्त यायेगु कुतः यायेमाः। समाधि धयागु चित्तयागु स्थिर व शान्त अवस्थायात धाःगु खः। अनुशासनहीन चित्त स्वभावतः उखें थुखें ब्वाँय् वनाच्वनी। थ्व चित्त गुबलें भविष्यया बिचारय् वा कल्पनाय्, गुबलें अतीतया कल्पनाय् ब्वाँय् वनाच्वनी। अथे कल्पनाया ल्यूल्यू ब्वाँय् मवंकेत समाधिया छुं छगू आरम्भणय् चित्तयात तया तयेगु कुतः यायेमाः। थथे चित्तयात छुं छगू आरम्भणय् तयेगु अभ्यास जुल धायेवं बुलुं बुलुं चित्तं थःगु स्वभावयात त्वःताः निर्दिष्ट विषयय् स्थिर जुयाच्वनी। थुकियात हे समाधि धाइ। समाधि नं निगू प्रकारया दु, लौकिक समाधि व लोकोत्तर समाधि। थुपिं निगू समाधि मध्ये समथ भावनाय् उद्योग अभ्यास यात धाःसा रूप ध्यान प्यंगू, अरूप ध्यान प्यंगू धयागु लौकिक ध्यान समाधि प्राप्त याये फइ। थुजःगु ध्यान समाधिं पूर्ण जुइवं अत्यन्त आयु ताःहाकःगु ब्रह्मलोक तक थ्यंकः वनी। अन थ्यंकाः छगू कल्प, निगू कल्प, प्यंगू कल्प, च्यागू कल्प इत्यादि रूपं 84,000 कल्प तक ताःहाकःगु आयु जुयाः जन्म जुइ। तर आयु फुइवं उगु ब्रह्मलोकं नं च्युत जुयाः मनुष्य वा देवयोनिइ हानं जन्म जुइ। यदि इमिसं सम्पूर्ण जीवन निर्दोषपूर्वक व्यतीत याये फत धाःसा इपिं हानं उच्च योनिइ सुखमय जीवन व्यतीत याये फइ। तर क्लेशं मुक्त मजूतले इमिसं मखुगु कर्म यानाः हीन योनि अथवा अपाय दुर्गतिइ पतन जूवनी। उकिं लौकिक समाधिं जक नं सन्तोष जुया मच्वंसे लोकोत्तर समाधि नं पूर्ण जुइ फय्केत कुतः यायेमाः। लोकोत्तर समाधि धयागु मार्ग समाधि व फल समाधियात धाःगु खः। थुगु समाधि नं प्रज्ञां पूर्ण जूसा जक प्राप्त याये फइ। उकिं प्रज्ञा नं पूर्ण जुइत कुतः यायेमाः। थ्व प्रज्ञा नं निगू प्रकारया दु, लौकिक प्रज्ञा व लोकोत्तर प्रज्ञा। थौंकन्हय् साहित्य, कला व लौकिक ज्ञानयात सामान्य रूपं छगू प्रकारया प्रज्ञाय् दुथ्याकातल। तर थुगु प्रकारया गुगुं भावना नाप सम्बन्ध मदु। न त थुकियात धात्थेंगु सत्य कुशल धर्म हे धकाः धाइ। छाय्धाःसा थौंकन्हय् प्राणीपिन्सं थ्व हे प्रज्ञा द्वारा अनेक प्रकारया संहारक शस्त्र अस्त्र दय्काः महानगु लोभ, द्वेष, अकुशल कर्म सञ्चय यानाच्वन। तर धात्थेंगु प्रज्ञां उजोगु अकुशल कर्म दय्की मखु, कुशल कर्म हे जक दय्की। उकिं वास्तविक लौकिक प्रज्ञा धयागुलिं प्राणीपिन्त सुख शान्ति जुइगु हे जक ज्या याइ। अले ग्रन्थकथं धाल धाःसा यथार्थतायात थुइकेगुयात धाइ। श्रुतमय, चिन्तामय, भावनामय प्रज्ञा लौकिक प्रज्ञा हे तिनि। थ्व लौकिक प्रज्ञा पूर्ण जुइवं कुशल वृद्धि जुयाः उच्च स्तरगु सुखमय जीवन हनावने दइ। तर थ्व लौकिक प्रज्ञां जक नं अपाय दुर्गतिं बिल्कुल मुक्त जुल धकाः धाये मज्यूनि। उकिं अपाय दुर्गतिं बिल्कुल मुक्त जुइगु खःसा लोकोत्तर प्रज्ञां पूर्ण जुइत कुतः यायेमाः। लोकोत्तर प्रज्ञा धयागु मार्ग ज्ञान, फल ज्ञानयात धाःगु खः। थ्व मार्ग ज्ञान, फल ज्ञान प्राप्त यायेत छुकियात अभ्यास यायेमाः धाःसा शील, समाधि व प्रज्ञा धयागु प्रतिपदा स्वंगू मध्ये प्रज्ञा प्रतिपदा नामक विपश्यना भावना यायेगुलिइ कुतः यायेमाः। थ्व प्रज्ञा भावनां पूर्ण जुइवं तिनि शील, समाधि व प्रज्ञा स्वतां पूर्ण जुइ। थ्व प्रज्ञा भावना गुकथं यायेगु धाःसा थःगु शरीरय् दयाच्वंगु रूप धर्म, नाम धर्मयात गथे खः अथे हे सीकेया निंतिं कुतः यायेगु। वर्तमान समयय् द्रव्यया विश्लेषणात्मक निरीक्षण साधारणतया प्रयोगशालाय् अनेक प्रकारया ज्याभःयापाखें जुयाच्वनी। तर नाम धर्मयात उजोगु ज्याभलं छुरे छुरे यानाः स्वये मफु। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु विधिकथं छुं नं प्रकारया पिनेयागु ज्याभलं स्वयाः थुकियात खंके फइ मखु। केवल स्मृति छगुलिं नाम तथा रूपयात थीथी विश्लेषण यानाः स्वये फु। गथे स्वयेगु धाःसा शरीरय् दुने उत्पत्ति व विनाश जुया वनाच्वंगु नामरूप धर्मयात यथावत रूपं स्वया यंकेगु खः। थथे मदिक्क स्वया यंकेगु आपाः जुल धायेवं समाधि ज्ञान बल्लाना वइ। उगु बखतय् उत्पत्ति व विनाश जुयाच्वंगु नामरूप धर्मयात स्वयं प्रत्यक्ष रूपं खना वइ। शरीरय् प्रकट रूपय् दयाच्वंगु नामरूप धर्म निगू जक दु। व नामरूप धर्म मध्ये रूप धर्म धयागु ठोस तत्त्व द्रव्य धातु जक खः। इमिगु नां थीथी यानाः कन धाःसा पृथ्वी धातु, आपो धातु, तेजो धातु, वायो धातु, चक्षु धातु, रूप धातु आदि रूपं 28गू प्रकारया दु। तर संक्षिप्तं थथे सीकेमाः, शरीर द्रव्य अर्थात् जड पदार्थ छगू पिण्ड पुचः खः। उदाहरणार्थ, छुचुंया कणयात लः तयाः न्हायेगु बखतय् छधी छपाँय् जुइ थें थ्व रूपकाय नं रूपया सूक्ष्मातिसूक्ष्मगु अणु आपालं पुचः मुनाः रूपया धिक्का, रूपया पुचः, रूपया पिण्ड जुयाच्वंगु खः। थ्व रूप धर्म शीत शक्तिया प्रभावं हिलावनी, पानावनी, उकिं रूप धकाः धाःगु खः। थ्व रूप धइगुलिं छुं नं पदार्थ सीकेगु शक्ति मदु। अभिधर्म पालि नाम धर्म व रूप धर्मयात सारम्मणा धम्मा, अनारम्मणा धम्मा धकाः विभाजन यानातल। सारम्मणा धम्मा आरम्मण सहितगु नाम धर्म अथवा आरम्मणयात स्यूगु नाम धर्म छगू, अनारम्मणा धम्मा आरम्मण रहितगु रूप धर्म अथवा आरम्मणयात मस्यूगु रूप धर्म छगू, थथे विभाजन यानातःगु दु। थ्व अभिधर्म देशनाय् रूप धयागुलिं आरम्मणयात मस्यूगु धर्म धकाः तप्यंक क्यनातःगु दु। साधकपिन्सं नं अनुभव याये फुगु खँ खः। अथवा भौतिक तत्त्वय् ज्ञान प्राप्त यायेगु समर्थ मदु। थां, अप्पा, ल्वहं, सिमा, पहाड, पर्वत फुक्कं रूपधर्म मात्र खः। उगु रूपधर्मं आरम्मणयात छुं मस्यू, अले मृतक शरीरय् च्वंगु रूपं नं छुं मस्यू। व थें सजीव शरीरय् च्वंगु रूपं नं छुं मस्यू। अथे नं मनूतय्सं म्वानाच्वंगु शरीरय् दयाच्वंगु रूपं सीके फु। सिमिसिके च्वंगु रूपं जक सीके मफु। थथे मतिइ तयाच्वने। तर अथे मतिइ तःथें जुयाच्वंगु मखु। धात्थें धायेमाल धाःसा सीम्हसिगु शरीरय् दुगु रूप जुइमा, म्वानाच्वंम्हसिके दुगु रूप जुइमा, बराबर खः, छुं फरक मदु। रूप मुक्कं जुल धाःसा फिचिक्क हे सनी मखु। रूप धयागु निर्जीव स्वभाव खः। अथेसा आः सियाच्वंगु छु लय्? रूपया आधार कयाः अस्तित्वय् वयाच्वंगु गुकियात नामधर्म धाइ। नामधर्म धयागु स्यूगु स्वभाव खः। पालिइ थुकियात नाम धकाः धाइ। प्रायः यानाः उगु नामयात चित्त नं धाइ। उगु स्यूगु नाम अथवा चित्त रूपया आधार कयाः उत्पन्न जुयाच्वनी। गथे धाःसा चक्षु प्रसाद यायेगु आधार कयाः चक्षु विज्ञान उत्पन्न जुइ, अथवा खन धकाः स्यूगु चित्त उत्पन्न जुइ। श्रोत प्रसाद यायेगु आधार कयाः श्रोत विज्ञान चित्त उत्पन्न जुइ, अथवा ताल धकाः स्यूगु चित्त उत्पन्न जुइ। घ्राण प्रसाद यायेगु आधार कयाः घ्राण विज्ञान चित्त उत्पन्न जुइ, अथवा नताल धकाः स्यूगु चित्त उत्पन्न जुइ। जिह्वा प्रसाद यायेगु आधार कयाः जिह्वा विज्ञान चित्त उत्पन्न जुइ, अथवा स्वाद वल धकाः स्यूगु चित्त उत्पन्न जुइ। काय प्रसाद यायेगु आधार कयाः काय विज्ञान चित्त उत्पन्न जुइ, अथवा थिल धकाः स्यूगु चित्त उत्पन्न जुइ। उगु बखतय् यःगु मयःगु स्पर्श म्हछम्हं दयाच्वनी। खन, ताल धयागु थःथःगु थासय् अथवा मिखा, न्हाय्, न्हाय्पं, म्ये, शरीरया छगू चिकिचाकूगु थासय् जक सीमित जुयाच्वनी। तर स्पर्श जुइगुलिइ धाःसा वयागु क्षेत्र तसकं तःकू। म्हछम्हं पिने दुने फैलय् जुयाच्वंगु दु। काय प्रसाद रूप धयागु प्यानाच्वंगु लाहि दुथाय् तक सकभनं स्पर्श जुइवं सीके फु। उगु स्यूगु चाःगु नामधर्म खः। हानं हृदय रूपया आधार कयाः चिन्तना यायेगु, विचार यायेगु अनेक दयाच्वन। इपिं फुक्कं नामधर्म हे जक खः, रूप मखु। रूप धयागुलिं छुं हे मस्यू। अथेसां सामान्य मनूतय्सं खन धायेवं मिखां हे खन धकाः सम्झे जुयाच्वनी। खनीगु व मिखा व हे खः, अथवा निगुलिं व हे खः, थथे सम्झे जुयाच्वनी। हानं थथे नं बिचाः याइ कि खनागु जिं खः, जिं हे वस्तुयात खना, मिखा व खनीगु जि हे खः। थथे थुइकाच्वंगु मिथ्या खः। मिखा छगू अलग हे, हानं खनीगु मेगु हे। जि धकाः पृथक सत्ता मदु। धात्थें ला चक्षु प्रसादयागु आधार कयाः खन धकाः स्यूगु नामधर्म मात्र खः। उदाहरणया लागि विहारय् मनू छम्ह च्वनाच्वंगु दु धाये। विहार धयागु अलग हे, मनू अलग हे। विहार मनू मखु, मनू विहार मखु। अलग छुटे जुयाच्वंगु दु। व थें खनीगु बखतय् नं मिखा अलग हे, खंगु अलग हे। मिखां खंगु मखु, खंगु नं मिखा मखु। मिखा व खंगु धयागु भिन्न भिन्न हे। मेगु उपमा। क्वथाय् च्वनाच्वंम्ह मनुखं झ्याः चाय्काः क्वथां पिने स्वइबलय् अनेक वस्तुत खनी। अथे खंगु सुनां खंगु? झ्यालं खंगु ला वा मनुखं खंगु? थुकिया लिसः खः, झ्याःया खंकेगु क्षमता मदु। खनीगु ला छम्ह व्यक्तिं खः। हानं प्रश्न याये, झ्याः मदय्कं मनुखं पिने च्वंगु वस्तु खंके फु ला? थुकिया लिसः खः, खंके मफु। झ्याः दःसा जक झ्याःयाथाय् च्वनाः खंके फइ। झ्याः मदय्कं अंगः जक दयाच्वन धाःसा पिने च्वंगु वस्तु खंकेगु समर्थ दइ मखु। अथे हे खनीगु व मिखा अलग अलग हे खः। मिखां खंगु मखु, खंगु नं मिखा मखु। अथेसां नं मिखा दुसा जक खनीगु ज्या जुइ। चक्षु प्रसादयागु आधार कयाः चक्षु विज्ञान उत्पन्न जुइ। थथे खंखंपतिं खंगु क्षणय् प्रकट रूपं दयाच्वंगु 1 चक्षु प्रसाद, 2 पिनेगु रूप, 3 खन धकाः स्यूगु विज्ञान। थुपिं स्वंगू हे जक दु। थुपिं स्वंगू मध्ये वर्णरूप धयागु गबलें गबलें थःके प्रकट जुयाच्वनी, गबलें गबलें पिने प्रकट जुयाच्वनी। अथे खनीगु वर्णरूप, चक्षुप्रसाद रूप थुपिं निगुलिं छुं हे मस्यू। मेपिनिपाखें जक थःत सीकाच्वनी। खन धइगु नामं खनाच्वंगु रूपयात सीकाच्वनी। खनाच्वंगुयात छु गजाःगु धकाः सियाच्वनी। उकिं खनाच्वंगु छ्यनय् प्रकट रूपं दयाच्वंगु मस्यूगु रूप व स्यूगु नाम, थुपिं निता हे जक दु। थुपिं नाम व रूप निगू मिलय् जुयाः प्रकट रूपं दयाच्वंगु खः। विपश्यना ज्ञान मदुपिं साधारण व्यक्तिपिन्सं जिं वा आत्मा वा सत्त्वं खंगु धकाः मतिइ तयाच्वनी। खंगु जिं हे खः, जिं हे खंगु खः, जिं हे स्यूगु खः, थथे मतिइ तयाच्वनी। अथे मतिइ तयाच्वंगुयात सक्काय दृष्टि धकाः धाइ। पालिं सक्काय दिट्ठि धाइ। सक्काय अर्थ प्रकट रूपं दयाच्वंगु नाम व रूप, दिट्ठिया अर्थ खः अखःगु धारणा। सक्काय दिट्ठिया अर्थ खः धात्थें दयाच्वंगु नामरूप पुचःयात अखःगु दृष्टिं खनाच्वंगु। अखःगु दृष्टिं खनाच्वंगुयात स्पष्ट याये। खनाच्वंगु इलय् धात्थें दयाच्वंगु चक्षुप्रसाद रूप, खनाच्वंगु वर्ण रूप, खन धकाः स्यूगु चित्त वा नाम, थुकथं रूप व नाम निगू मात्र दु। थ्व नाम व रूप निगू धात्थें दुगु खः। थथे धात्थें दुगु नाम रूप पुचःयात मनूतय्सं छु मतिइ तइ धाःसा पुद्गल, सत्त्व, जि धकाः मतिइ तयाच्वनी। खंगु जि हे खः, जिं हे खंगु खः, जिगु शरीरयात जिं हे खना, थथे मतिइ तयाच्वनी। थथे मतिइ तयाच्वंगु जि मखुगु नामरूपय् जि धकाः अखःगु धारणा जुयाच्वन। थथे क्वातुक ज्वनाच्वंगु अखःगु धारणायात हे सक्काय दिट्ठि धाःगु खः। गबलय् तक सक्काय दिट्ठि दयाच्वनी, अबलय् तक प्यंगू अपायं मुक्त जुइ फइ मखु, अथवा नर्क, प्रेत, तिर्यक तथा असुर गतिं मुक्त जुइ फइ मखु। यद्यपि वं थःगु कुशल कर्मया कारणं मनुष्य व देवलोकय् सुखमय जीवन हनाच्वंसां अकुशल कर्मं फल बीगु मौका चुलाय्वं प्यंगू अपाय् पतन याइगु जुयाच्वन। उकिं सक्काय दिट्ठिं पूर्ण रूपं मुक्त जुया लागि कुतः यायेमाः धकाः भगवान बुद्धं सक्काय दिट्ठि पहानाय सतो भिक्खु परिव्रजे धकाः बांलाक घोष बिया बिज्यात। मुख्य धायेत्यंगु खँ छु धाःसा बुरा जुइगु, रोग जुइगु, मृत्यु जुइगु मयःसां नं उकिं सुं नं बचय् जुयाच्वने मफु। छन्हु ला अवश्य मृत्युया शरण काः वनेमाः। मृत्युं लिपा पुनर्जन्म जुइ मयःसां सुं व्यक्तिया इच्छा निर्भर मजू। पुनर्जन्म जूसां नं नर्क, प्रेत, तिर्यक, असुर नामक अपाय गति जन्म जू मवनेमा धकाः कामना याःसां कामना याना थें जुइ मखु। थःम्हं यानागु कर्म अनुसार गन जन्म जुइमाःगु खः, अन जन्म जुइ। उकिं संसार धइगु बांलाक बिचाः यानाः स्वल धाःसा धात्थें भयंकर जुयाच्वन। अथे भयंकरगु संसार धकाः खंकाः संसारं मुक्त जुयाः निर्वाणय् थ्यंकः वनेत कोसिस यायेमाः। संसार दुःखं बिल्कुल मुक्त जुइ मफुसां अपाय संसारं मुक्त जुइत कोसिस यायेमाः। प्यंगू अपाय पतन याइगु सक्काय दिट्ठियात निर्मूल याना छ्वयेत कोसिस यायेमाः। छाय्धाःसा नर्क, प्रेत, तिर्यक, असुर योनि जन्म जूवनेगुया मूल कारण सक्काय दिट्ठि जुयाच्वन। सक्काय दिट्ठिया पूर्ण निर्मूल मार्गफल द्वारा जक जुइ। हानं उगु आर्य मार्ग, आर्य फल, लोकोत्तर शील समाधि प्रज्ञां जक प्राप्त जुइ। गुकथं कोसिस यायेमाः धाःसा सतो स्मृति तयाः परिव्रजे क्लेशया क्षेत्रं मुक्त जुइमाः। सक्काय दिट्ठिं मुक्त जुयाच्वंगु अवस्थाय् थ्यंसां नं खंगु ताःगु आदि नामरूपयात खन ताल धकाः स्मृतिं चाय्का च्वनेमाः। उकिं ध्यान गुरुपिन्सं विपश्यना ध्यान यायेगुलिइ कोसिस यायेमाः धकाः सदां नं धयाच्वनीगु खः। थन योगीपिन्सं नं विपश्यना ध्यान याये धकाः वयाच्वंगु खः। ध्यान भावना अभ्यास याना यंकल धाःसा छुं दिं लिपा आर्य मार्गफल प्राप्त याये फइगु जुयाच्वन। अले सक्काय दिट्ठिं मुक्त जुयाच्वंगु प्यंगू अपायं मुक्त जुइ। आः थनंनिसें श्रुतमय ज्ञान दय्केत ध्यान यायेगु विधि कना यंके। व विधि गुकथं धाःसा खँखँपतिं खंगु अवस्थाय् प्रकट रूपं दयाच्वंगु स्वभाव धर्मयात भाविता यायेमाः। गथे धाःसा खँक्वपतिकं खनाच्वना, खनाच्वना धकाः भाविता याना यंकेगु। भाविता यायेगु धइगु बांलाक स्पष्ट जुइक स्मृति ज्ञानं चाय्‌का यंकेगुयात धाःगु खः। उकिं खनाच्वना, खनाच्वना धकाः भाविता यानाच्वनेबलय् गबलें गबलें खनाच्वंगु रूपयात भाविता यानाच्वनेगु, गबलें गबलें खनाच्वंगु चित्तयात भाविता यानाच्वनेगु, गबलें गबलें खनेगु स्थान चक्षुप्रसादयात भाविता यानाः थ्व थासंनिसें खनाच्वंगु खनी धकाः चाय्‌काच्वनेगु। न्ह्यागु विषय स्मृति तयाच्वंसां छगूयात सीके फत धाःसा गाः। छगू हे मसिल धाःसा उगु खंगुया आधार कयाः पुद्गल, सत्त्व, जि धकाः धारणा जुयाच्वनी। सक्काय दिट्ठि दयेवं नित्य, सुख, आत्मा धइगु क्लेशत उत्पन्न जुया वइगु जुयाच्वन। अले क्लेशया कारणं कर्म बने जुल, कर्मया कारणं न्हूगु भव बने जुल। थुकथं प्रतीत्य समुत्पादया चक्र चाचाहिलाः संसार चक्रय् निरन्तर चाःहिलाच्वनेगु जुयाच्वन। उकिं थथे संसार चक्रय् चाःहिले म्वाकेत खँक्वपतिकं खनाच्वना, खनाच्वना धकाः भाविता यायेगु जुयाच्वन। ताइगु आदि बखतय् नं उगु हे रूपं खः। नामरूप जक दु, ताल धयागु स्रोत प्रसादयागु आधार कयाः ताइगु ज्या सिद्ध जुइ। स्रोत प्रसाद नं रूप, ताःगु शब्द नं रूप, ताल धकाः स्यूगु जक नाम। थ्व हे रूप व नाम जक दु। उकियात सीके याये लागि ताःपतिं ताल, ताल धकाः स्मृति तयाच्वनेमाः। न्हासं गन्ध नं नताःपतिं नताल, नताल धकाः स्मृति तयाच्वनेमाः। म्ये स्वाद काःपतिं स्वाद वल, स्वाद वल धकाः स्मृति तयाच्वनेमाः। शरीरं स्पर्श जूपतिं स्पर्श जूगुलिं ल्यूल्यू वनाः स्पर्श जुल, स्पर्श जुल धकाः चाय्‌काच्वनेमाः। मछम्हं लाहिं प्यानाच्वंगु स्थानपतिं स्पर्श जूयात ग्रहण याइगु छगू मेगु रूप दु। उकियात पालिं काय पसाद, झीसं काय प्रसाद धकाः धाइ। चाहे सुख आनन्द जुइगु जुइमा, चाहे दुःख जुइगु जुइमा, फतफ धातु धाक्व काय प्रसादय् ठक्कर नइगु जुयाच्वन। थथे ठक्कर नइगु दुःख वा सुख स्पर्शयात काय विज्ञान नामक चित्तं स्पर्श जुयाः सियाच्वनी। उकिं स्पर्श जूगु क्षणय् काय प्रसाद नं रूप, स्पर्श जुइगु नं रूप, स्पर्श जुयाः स्यूगु जक नाम। थ्व हे व हे रूप व नाम निता जक दु। उकियात सीकेया लागि स्पर्श जूपतिं स्पर्श जुल, स्पर्श जुल धकाः स्मृति तयाच्वनेमाः। थ्व ला साधारण स्पर्शयात स्मृति तयाः यंकेगुयात क्यंगु जुल। गुलिं विशेष प्रकारयागु स्पर्श नं दु। दुःख वेदना नापं दयाच्वंगु, त्यानुइगु, पुइगु, स्याइगु, पीसे च्वनीगु, क्वातक्वातं स्याइगु आदि आपालं दु। उगु स्पर्शत प्रकट रूपं दयाच्वंगु वेदनायात प्रधान यानाः त्यानुल, त्यानुल धकाः स्मृति तयाः च्वनेमाः। पूसा पुत, पुत धकाः स्मृति तयाः च्वनेमाः। स्याःसा स्यात, स्यात धकाः इत्यादि रूपं स्मृति तयाः च्वनेमाः। ल्हाः तुति कय्‌कुंकेबलय्, चकंकेबलय् नं कय्‌कुंकागु, चकंकागु स्पर्श प्रकट जुया वइ। ल्हाः चकंकेगु, कय्‌कुंकेगु चित्तया कारणं चकंकेगु, कय्‌कुंकेगु आदि रूपत नं छगूया ल्यू उत्पत्ति विनाश जुयाच्वंगु दु। थज्याःगु घटनात आः थथें महसुस जुया वइ मखुनि। आः कनाच्वनागु ला सुतमय ज्ञान दय्‌केत जक कनाच्वनागु खः। थुपिं ल्हाः तुति कय्‌कुंकेगु, चकंकेगुलिं नं गुलि नं दु, केवल चित्तया कारणं जक जुयाच्वंगु खः। चकंकेगु चित्तया कारणं चकंकेगु रूप, कय्‌कुंकेगु चित्तया कारणं कय्‌कुंकेगु रूप स्वातु स्वास्वां वनीगु जुयाच्वन। उत्पत्ति जुइसाथ व हे थासय् विनाश नं जुयावनी। अथे जुइगु लिपा थःम्हं हे महसुस जुया वइ। ल्हाः कय्‌कुंकेगु, चकंकेगु बखतय् न्हापां चकंकेगु, कय्‌कुंकेगु चित्तनिसें सुरु जुइ। उगु चित्तया कारणं ल्हाः तुति कय्‌कुंकेगु रूप, चकंकेगु रूप, तन्न कसय् जूगु रूप, सनीगु रूप तनन्त जुयाः उत्पन्न जुइ। उत्पत्ति जूपतिं उपिं ल्हाः तुति दुगु कायप्रसाद रूप नाप ठक्कर नयाच्वनी। अबलय् कायविज्ञान नामक चित्त ठक्कर नःनःथाय् सिया सिया च्वनी। उगु कारणं ल्हाःतुति तंके जूगु संगु प्रकट रूपं खनाच्वनी। थथे प्रकट रूपं खनेदयाच्वंगुयात होश वा स्मृति मतल धाःसा छु जुइ ले धाःसा, जिं हे कय्‌कुंकागु खः, जिं हे चखंकागु खः, जिगु ल्हाः, जिगु तुति इत्यादि रूपं प्रज्ञप्ति पुद्गल दृष्टिं खनाच्वनी। थथे प्रज्ञप्ति पुद्गल दृष्टि मलाकेत ल्हाः कय्‌कुंकूपतिं, चखंकूपतिं, संकूपतिं, कय्‌कुंका च्वना, चखंका च्वना, संका च्वना इत्यादि रूपं स्मृति तया च्वनेमाःगु खः। चिन्तना यायेगु बखतय् नं हृदय रूपया आधार कयाः चिन्तना यायेगु ज्या रूप उत्पन्न जुइ। मोटामोटी रूपं धायेगु खःसा थ्व रूपकाया आधार कयाः चिन्तन मनन यायेगु ज्या जुयाच्वंगु खः। उकिं हृदय रूप, काय रूप, रूप धर्म हे खः। चिन्तन यायेगु नाम धर्म खः। थ्व हे नाम रूप धर्म निगू जक दु। थ्व नाम रूप धर्मयात सीकेत चिन्तन याःपतिं, बिचाः याःपतिं, चिन्तना यानाच्वना, बिचाः यानाच्वना धकाः स्मृति तयेमाः। आः कनावयागु अनुसार वर्तमान इलय् उत्पन्न जुयाच्वंगु नाम रूप धर्मयात उत्पत्ति व विनाश जूगुपतिं मदिक्क क्रमबद्ध रूपं स्मृति तया यंकल धाःसा छुं समय दुने हे समाधि विशेष रूपं वृद्धि जुयावःगु खनी। अले तिनि चित्तं नं गनं मवंसे स्मृति तयातःगु आलम्बनय् जक ठ्याक्क ठ्याक्क लानाच्वंगु खनी। उगु बखतय् प्रज्ञा नं विशेष रूपं वृद्धि जुयावःगु खनी। होश तःपतिं नामरूप जक दु धइगु थःम्हं हे खंके फइ वा महसुस याये फइ। स्यूगु नाम व सीके माःगु आलम्बन रूप निगू जक छज्वः छज्वः जुयाः उत्पत्ति विनाश जूगु स्वयं थःम्हं चायावइ। थथे छसिकथं मदिक्क भावना वृद्धि याना यंकेव छुं ईया दुने स्थिर वा थातं च्वनाच्वंगु धइगु छुं नं मदु धकाः चायावइ। चाय्‌कूपतिं उत्पत्ति विनाश जूगु जक खनी। न्हूगु उत्पन्न जुइ, उत्पन्न जूगु विनाश जुइ, थथे उत्पन्न जुयाः विनाश जुइगु धर्मयात होश तःपतिं खनावइ। थथे स्मृति तकपतिं उत्पत्ति जुजुं विनाश जुजुं वनीगु जुयाः थातं च्वनीगु धयागु छुं नं मदु धकाः खनाः उगु ज्ञानयात अनिच्छानुपस्सना ज्ञान धाइ। थुकथं उत्पत्ति विनाश जुयाः हे दुःख जक जुयाच्वंगु खः धकाः नं चायावइ। थुकियात दुःखानुपस्सना ज्ञान धाइ। शरीरय् थाकय् जूगु, प्वलय् जूगु, स्याःगु, सह याये मफय्क कष्ट पीडा जूगु आपालं खनावइ। थुपिं दुःखयात होश तयाः यंकेबलय् मछम्हं दुःख जक दु धकाः चायावइ। थुकियात नं दुःखानुपस्सना धाइ। होश तकपतिं नामरूप धर्म थःगु इच्छानुसार मजुसे नामरूपयागु थःगु हे स्वभावं जक जुयाच्वंगु खनी। अथे जुयाः थःम्हं धयाथें मजुइगु, जि धयाम्ह सत्त्व मदु, स्वभाव धर्म जक खः धकाः सियावइ। थुकियात अनत्तानुपस्सना ज्ञान धाइ। थथे अनित्य, दुःख, अनात्मायात बांलाक खनीगु बखतय् मार्गज्ञान, फलज्ञान प्राप्त जुयाः निर्वाणयात साक्षात्कार याये फइ। थथे निर्वाणयात न्हापां खनीगु स्रोतापत्ति मार्गफल प्राप्त जुइसाथ प्यंगू अपाय दुर्गतिपाखें बिल्कुल मुक्त जुइ। अथे जुयाः प्रत्येक व्यक्तिं कम से कम थ्व न्हापांगु मार्गफल पूर्ण जुइया लागि कोसिस याना यंकेमाःगु जुल। कोसिस याःबलय् खंगु, ताःगु आदि खुगू द्वारं उत्पन्न जूगु धाक्वया ल्यूल्यू वनाः होश तयेमाः धकाः च्वय् कना वये धुन। अथेसां प्रारम्भय् ध्यान अभ्यास याःबलय् छगू छगू दतले होश तये फइ मखुनि। प्रारम्भय् स्मृति, समाधि व प्रज्ञा बल्लाइ मखुनि। खनीगु, ताइगु क्रियात धाःसा तसकं हे चलाखं जुयाच्वनी। खना च्वंक च्वंकं हे ताःगु थें व ताया च्वंच्वं हे खंगु थें छगू पाखं जुयाच्वंगु थें जुयाच्वनी। खंगु, ताःगु, चिन्तना याइगु, थुपिं स्वंगुलिं छगू पाखं जूगु थें तायाच्वनी। गुगु पति न्हापालाक उत्पन्न जूगु खः, गुगु पति लिपा उत्पन्न जूगु खः धकाः छुतय् याये फइ मखुनि। थुपिं क्रियात तसकं चलाखं उत्पन्न जुइ। वास्तवय् खंगु छ्यनय् ताय्‌के फइ मखु, ताइगु छ्यनय् खंके फइ मखु। छकः छगू हे जक घटना घटे जुयाच्वनी। अथेसां नं न्हापां योगीं स्मृति, समाधि व प्रज्ञा दुर्बल जूगु कारणं उत्पन्न दुःखपतिं छगू छगू छुटे यानाः होश तयाच्वनेमाः धाःसा सम्भव हे मदु, छाय्धाःसा नकतिनि अभ्यासया सुरु तिनि जुल। अथे जुयाः अभ्यासया प्रारम्भय् थःगु मछि विषयलय् होश तयेगु आवश्यक मजू। छगू निगुलिं निसें होश तयाः वनेमाः। खनाच्वना, तायाच्वना धइगु नं खंगु ताःगुयात मनं बिचाः याःसा जक खनीगु ताइगु जुयाच्वन। मनं बिचाः मयात धाःसा खंसां नं मखंगु थें, ताःसां नं मताःगु थें जुयाच्वनी। नच्वनीगु धइगु नं गबलें गबलें जक जुइ। स्वाद कायेगु ज्या नं नयेगु इलय् जक जुइ। थुपिं दक्व वर्तमानय् घटना घटे जुइगु इलय् जक होश तयेमाः। न्ह्याबलें दयाच्वनीगु ला स्पर्श जक खः। स्पर्श न्ह्याबलें प्रकट जुयाच्वनी। फ्यतुइबलय् शरीरय् टन्न कसे जुयाः स्पर्श जूगु प्रकट रूपं खने दयाच्वनी। उकियात नं होश तयाच्वनेमाः। गथे होश तयाच्वनेमाः धाःसा शरीरय् क्वथिक स्वयाः नं होश तयाच्वनेमाः। गथे होश तयाच्वनेमाः धाःसा शरीरय् क्वथिक स्वयाः फ्यतुनाच्वना, फ्यतुनाच्वना धकाः मदिक्क होश तयाच्वनेगु। फ्यतुइगु धइगु धात्थें धायेमाल धाःसा फ्यतुइ मास्ति वइगु चित्त स्वातुस्वास्वां दयाच्वंगुलिं कसे जुइगु फ्यतुइगु रूप स्वातुस्वास्वां उत्पन्न जुयाच्वंगु खः। थुकियात रबरया छगः फुलय् जुयाच्वंगु भंग्वारा थें सम्झे जुइमाः। गथे भंग्वारा दुने फसं कसे यानातःगुलिं गोलाकार जुयाः खने दयाच्वन, उथें हे फ्यतुइगु मुद्रा नं खः। उकिं भौतिक क्रियाया छगू अविच्छिन्न प्रक्रियाद्वारा शरीरयात तप्यंगु मुद्राय् तया तइ। थ्व शरीरयात थमा यानातःगु रूप कम्ति बल शक्तिं मखु। दुर्बलम्ह मनूयात ल्ह्वनीबलय् सीके फु, गुलि झ्यातुगु शरीर खनी धकाः। थपाय्‌सकं झ्यातुगु शरीरयात क्वमतिक थमा याना तये फुगु कम्ति बलं मखु। उकियात साधारण मनूतय्‌सं हिनु नसां सालातःगुलिं धकाः सम्झे जुयाच्वनी। खः, उगु हिनु नसा नं रूपय् जक खः। हिनु हे जुइमा, लाइ हे जुइमा, क्वँय् हे जुइमा, फुक्कं रूपय् जक खः। आः नकतिनि कनावयागु कसे जूगु रूप, फ्यतुइगु रूप ला उगु हिनु रूप, हि रूपयापाखें उत्पन्न जुयाच्वंगु खः। भंग्वारा फय् भरय् जुयाच्वंथें खः। थ्व कसे जूगु रूप म्हछम्हं स्वातुस्वास्वां सञ्चालन जुयाच्वंगु खः। थ्व फुक्कं वायु धातु खः। वायु धातु टन्न च्वनाः मदिक्क सञ्चालन जुयाच्वंगुलिं म्हछम्हं आः थें धस्वानाः ग्वमतिक च्वने फुगु खः। न्ह्यलं ब्वाइ बखतय् फ्यतुनाच्वंसां ग्वतु वने फु मखु ला? अथे छाय् जूगु धाःसा टन्न कसे जूगु न्हूगु रूप आः थें सञ्चालन मजूगुलिं खः। न्ह्यः वइगु चित्त धइगु भवंग चित्तयात धाःगु खः। भवंग चित्त धइगुलिं टन्न कसे जुइगु रूपयात दय्‌के मफु। उकिं न्ह्यलं ब्वायेवं ग्वतु वनीगु खः। न्ह्यलं चायेवं बलशक्ति दुगु चित्त मदिक्क सञ्चालन जुयाच्वनी। उगु चित्तया कारणं टन्न कसे जुइगु वायु धातु रूप नं मदिक्क सञ्चालन जुयाच्वनी। उकियात सीकेत हे फ्यतुनाच्वनागु शरीरय् चित्तं क्वथिक ध्यान तयाः फ्यतुनाच्वना, फ्यतुनाच्वना धकाः स्मृतिं चाय्‌काच्वनेमाः। कसे जूगुयात जक मालाः चाय्‌काच्वनेगु धाःगु मखु, फुक्क शरीरयात चाय्‌काच्वनेमाः धाःगु खः। क्वय्‌यागु भाग मुलबतिं थ्यानाः च्वय्‌यागु भाग धस्वानाः थथे फ्यतुनाच्वंगु शरीरयात चित्तं क्वथिक फ्यतुनाच्वना, फ्यतुनाच्वना धकाः स्मृतिं चाय्‌काच्वनेमाः। तर फ्यतुनाच्वनागु छगू जक स्मृतिं चाय्‌काच्वनेगु बखतय् तसकं अःपुगुलिं ध्यान बीमाःगु वीर्यशक्ति हीन जुयाः समाधि बल अप्वः जुयाच्वनी। उकिं फ्यतुनाच्वना, फ्यतुनाच्वना धकाः जक ताउत चाय्‌काच्वनेबलय् अल्सी उत्पन्न जुइ। अल्सी जुया वइगुयात थीनमिद्ध धाइ। अथे जूगु समाधि अप्वः जूगुलिं खः। उकिं वीर्यशक्ति बढय् यायेगु कोसिस यायेमाः। गथे यायेगु धाःसा चाय्‌के माःगु आरम्भणयात बढे यानाबीगु अथवा होश तये माःगु आरम्भणयात बढे यानाबीगु। गुकथं धाःसा होश तयाः फ्यतुनाच्वना धकाः चाय्‌काच्वने बखतय् छगू मखु छगू थासय् थियाच्वंगु चायाच्वनी। उगु थियाच्वंगुयात क्वथीक ध्यान तयाः थियाच्वन, थियाच्वन धकाः चाय्‌काच्वनेमाः। तुति हे जुइमा, ल्हात हे जुइमा, खंपाः हे जुइमा, छथाय् प्रकट जुयाच्वंगु स्पर्शयात चाय्‌काच्वनेमाः। फ्यतुनाच्वना धकाः म्ह छम्हं लुमंकाः चाय्‌का यंकेगु। थथे चाय्‌के धुंकाः थियाच्वंगु थासय् थियाच्वन, थियाच्वन धकाः चाय्‌केगु। हानं फ्यतुनाच्वना, फ्यतुनाच्वना धकाः न्हापा थें म्ह छम्हं लुमंकाः चाय्‌का यंकेगु। अले थियाच्वंगु थासय् थियाच्वन, थियाच्वन धकाः चाय्‌केगु। फ्यतुनाच्वना, थियाच्वन, फ्यतुनाच्वना, थियाच्वन धकाः थुपिं निगूयात जक पालंपाः चाय्‌का यंकेगु यायेमाः। होश तयाच्वनेगु, ध्यान तयाच्वनेगु, भावना यायेगु धइगु शब्द जक फरक, अर्थ व हे तुं खः। उकिं फ्यतुनाच्वना, थियाच्वन, फ्यतुनाच्वना, थियाच्वन, थुपिं निगूयात पालंपाः होश तयाः यंकेगु यायेमाः। न्हापा आनापान भावना यक्व याये धुंकूपिन्सं प्वाः फुलय् जूगु, सुगय् जूगु भावना याना यंकेगु सिकं फ्यतुनाच्वन, थियाच्वन निसें सुरु याना यंकेगु बेस जू। तर न्हापा छुं हे भावना मयाःनिपिं जुल धाःसा फ्यतुनाच्वना, थियाच्वन निसें भावना यंकेगु स्वया। उया निंतिं अःपु मजू, थाकुइ फु। उकिं वयासिकं अःपुगुनिसें भावना सुरु यायेमाः। गथे यायेगु धाःसा, ससः पिकाःपतिं, दुकाःपतिं प्वाः फुलय् जुइगु, सुगय् जूगु रूप खः। थुकथं भावना सुरु याना यंकेगु अनं अःपु स्पष्ट नं जू। न्हापां पिहां वंगु, ल्वां वंगु सास न्हाय्प्वाःया सिथय् बियाः होश तयाच्वनीगु सिकं प्वाः फुलय् जूगु, सुगय् जूगु स्थूल जूगुलिं तसकं स्पष्ट जू। प्रारम्भय् स्थूलगु स्पष्टगु निसें सुरु याना यंकेगु तसकं ज्यू। स्कुलय् आखः स्यनीगु थें खः। स्कुलय् आखः स्यनीबलय् अःपुगुनिसें सुरु याना यंकी। थाकुगुनिसें स्यना यंकीबलय् ताः दय्काः नं सय्का काये फइ मखु। अथे हे भावना धइगु नं अःपुगुनिसें सुरु याना यंकल धाःसा समाधि ज्ञान दय्का यंके अःपुइ। विपश्यना ध्यान धइगु प्रकट रूपं खने दयाच्वंगुनिसें सुरु याना यंकेमाः। नाम व रूप निगू मध्ये नाम धइगु सूक्ष्म जूगुलिं रूप थें स्पष्ट मजू। रूप स्थूल नं हानं स्पष्ट नं जू। उकिं विपश्यना यानिक पुद्गलं रूपंनिसें सुरु याना यंकेमाः। रूपय् नं उपादा रूप धइगु सूक्ष्म जूगुलिं प्रकट जुइगु कम जुयाच्वनी। महाभूत रूप धइगु स्थूल जूगुलिं स्पष्ट नं जू। उकिं उगु महाभूत स्थूल रूपंनिसें भावना याना यंकेमाः। पृथ्वी, आपो, तेजो, वायो धयागु प्यंगू धातुनिसें भावना याना यंकेगु स्वयेमाः। आः प्वाः फुलय् जुल, सुगय् जुल धकाः भावना याना यंकेगु बखतय् स्पष्टं खनेदुगु वायो धातु खः। उगु वायो धातु प्वाथय् तन्न कसय् जूगु उलुलि संगुनिसें खना वइ। थुकथं कसय् जूगु उलुलि संगु खनीगु सुरु जुइ। थुकथं न्हापां कसय् जूगु उलुलि संगु खनाच्वंगु वायो धातुनिसें सुरु जुइ। सतिपट्ठान पालि वनासा वनाच्वना, दनासा दनाच्वना, फ्यतुनासा फ्यतुनाच्वना, ग्वतुलासा ग्वतुलाच्वना धकाः चाय्काच्वनेमाः धकाः कनातल। उकिं अतिरिक्त शरीरं याइगु ज्या गुलि नं दु, व फुक्कं चाय्काच्वने फय्केमाः। अथकथालय् ला वायो धातुयात जक प्रधान यानाः कनातल। वास्तवय् ला शरीरयागु फुक्क क्रियाय् प्यंगू महाभूत प्रकट रूपं खनेदयाच्वंगु दु। उकिं धातुयात सीकाच्वनेमाः। उकिं आः फ्यतुनाः सासः ल्हायेगु बखतय् प्वाः फुलय् जूगु, सुगय् जूगु निगू प्रकट रूपं खनेदयाच्वंगु दु। थुपिं निगूनिसें सुरु यानाः यंकेमाःगु जुयाच्वन। थनंनिसें चाय्का यंकेगु विधि जक कना यंके। विपश्यना ध्यान पद्धतिया छुं खँ सुतमय ज्ञान दय्केत सामान्य रूपं छुं भचा विस्तार रूपं कना वये धुन। आः थनंनिसें अभ्यास यानाः यंकेगु विधि जक कना यंके। बांलाक ध्यान तयाः न्यना यंकेगु स्व। प्वाः फुलय् जूगु, सुगय् जूगुयात चाय्काच्वनेगु धइगु न्हापां प्वाथय् चित्त क्वथीक तयाः सासः दुकायेगु बखतय् प्वाः फुलय् जूगु खनी, सासः पिकायेगु बखतय् प्वाः सुगय् जूगु खनी, अथे प्वाः फुले जुया वःगुयात फुले जुया वल धकाः चाय्‌काच्वनेगु, सुखे जुया वंगुयात सुखे जुया वन धकाः चाय्‌काच्वनेगु। चित्तं जक ध्यान तयाः सीके मफुसा प्वाथय् ल्हाः तयाः नं स्वये ज्यू। थःम्हं ल्हानागु सास धाःसा साबिक बमोजिम हे जुइमाः। सासयात रोके यानाः बुलुं बुलुं ल्हायेगु याये मज्यू। हानं चलाखं नं ल्हायेगु याये मज्यू। वेगं नं सास ल्हायेगु नं मखु। वेगं सास ल्हात धायेवं तुरन्त थाके जुइ। उकिं साबिक बमोजिम जक सास ल्हायेमाः। सास ल्हायेगु दुन धाःसा होश तयाः सचय् यानाः यंकेमाः। थथे ठिक्क रूपं सास ल्हानाः प्वाः फुले जुल धाःसा प्वाः फुले जुल धकाः चाय्‌काच्वनेगु, प्वाः सुखे जूसा सुखे जुल धकाः चाय्‌काच्वनेगु। प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः मनं मनं जक धायेगु यायेमाः, म्हुतुं धया यंकेगु आवश्यक मरु। मनं मनं प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः धया यंकूपतिं, फुले जूपतिं, सुखे जूपतिं चाय्‌का यंकेमाः। विपश्यना ध्यानय् शब्द वा नांया प्रधान मखु, चाय्‌केगु प्रधान जुयाच्वन। उकिं मनं मनं जक धायेगुलिं पूमवं। प्वाः फुले जुल धकाः धायेगु बखतय् प्वाः फुले जूगु निसें कयाः अन्त तक मिखां खंगु थें च्वंक बांलाक चाय्‌का यंकेमाः। सुखे जुल धकाः धायेगु बखतय् नं सुखे जूगुया अन्त तक मिखां खंगु थें च्वंक बांलाक चाय्‌केमाः। प्वाः फुले जुल धकाः चाय्‌का च्वनेगु बखतय् प्वाः फुले जूगु व चाय्‌का च्वंगु चित्त प्यपुनाच्वंगु जुइमाः। ताःगाः छगलं कय्‌केगु बखतय् त्वाक्क लाइगु थें उत्पत्ति जुया वःगु चाय्‌के माःगु आरम्मण व चाय्‌का च्वंगु चित्त ठ्याक्क मिलय् जुइक ध्यान तयाः चाय्‌का च्वने फय्‌केमाः। सुखे जुइगु बखतय् नं व थें हे खः। सुखे जूगु व सुखे जुल धकाः चाय्‌का च्वंगु चित्त ठ्याक्क मिलय् जुइक चाय्‌का च्वने फय्‌केमाः। विशेष चाय्‌केगु छुं मन्त धाःसा प्वाः फुले जूगु, सुखे जूगु निगुलिइ हे जक ध्यान तयाः यंकेगु। फुले जुल, सुखे जुल, फुले जुल, सुखे जुल धकाः मदिक्क चाय्‌का च्वनेमाः। थथे चाय्‌का च्वच्वं चित्त मेमेथाय् वने यः। समाधि बल मदुतले चित्त धयागु तयातःथाय् च्वनी मखु। फुले जूगु, सुखे जूगु जक चाय्‌का च्वँ धाःसां नं व अथे सुम्क च्वनीम्ह मखु। थः मन दुथाय् पिहां वने यः। अथे पिहां वंम्ह चित्तयात चित्त पिहां वन, चित्त पिहां वन धकाः ल्यूल्यू वनाः चाय्‌केमाः। अथे छकः निकः चाय्‌केवं हे चित्त पिहां वनी मखु, अले न्हापा थें प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का यंकेगु। चित्त गनं छथाय् वनाच्वन धाःसा वनाच्वन, वनाच्वन धकाः चाय्‌का च्वनेगु, अले हानं प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का च्वनेगु। सुं मनू छम्ह नापलात धकाः मनय् लुया वल धाःसा नापलात, नापलात धकाः चाय्‌का च्वनेगु, अले न्हापा थें फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का च्वनेगु। सुं मनू छम्ह नापलानाः खँ ल्हानाच्वनागु होश जूगु अवस्था नं दु। अथे खँ ल्हानाच्वनागुयात खँ ल्हानाच्वना, खँ ल्हानाच्वना धकाः चाय्‌का च्वनेगु। मुख्य ला न्ह्यागु हे याःसां, चिन्तना याःसां, बिचाः याःसां ल्यूल्यू वनाः चाय्‌का जक च्वनेगु खः। गथे धाःसा चिन्तना यानासा चिन्तना याना, चिन्तना याना धकाः चाय्‌का च्वनेगु, बिचाः याःसा बिचाः याना, बिचाः याना धकाः चाय्‌का च्वनेगु। कल्पना यानाच्वनासा कल्पना यानाच्वना, कल्पना यानाच्वना धकाः चाय्‌का च्वनेगु। लय्‌ताःसा लय्‌तायाच्वना, लय्‌तायाच्वना धकाः चाय्‌का च्वनेगु। म्हाइपु ताःसा म्हाइपु तयाच्वना, म्हाइपु तयाच्वना धकाः चाय्‌का च्वनेगु। हर्ष ताःसा हर्ष तयाच्वना, हर्ष तयाच्वना धकाः चाय्‌का च्वनेगु। थथे मतिइ लूपतिं चाय्‌का च्वनेगुयात चित्तानुपस्सना धकाः धाइ। थथे चित्त उत्पत्ति जूपतिं चाय्‌के मफुगुलिं थ्व चित्तयात पुद्गल सत्त्व समुच्चय जुयाच्वन। मतिइ लुइकाच्वनाम्ह जि खः, जिं मतिइ लुइकाच्वना, जिं चिन्तना यानाच्वना, जिं सीकाच्वना धकाः समुच्चय जुयाच्वन। मचांनिसें आः तक जन्म काःछेँ जीवित जुयाः सीकाच्वंम्ह जि धइम्ह व्यक्ति धात्थें दु धकाः समुच्चय जुयाच्वन। वास्तवय् ला जि धइम्ह व्यक्ति सुं मरु। छगू धुंकाः छगू मदिक्क उत्पन्न जुयाच्वंगु मनया प्रक्रिया मात्र दु। छगू धुंकाः छगू मदिक्क उत्पत्ति व विनाश जुयाच्वंगु मनया प्रक्रियायात प्रत्यक्ष रूपं स्वयं सीके फय्‌केत आः थथे चाय्‌का च्वनेमाःगु खः। चित्तया स्वभाव बारे भगवान बुद्धं धम्मपदय् थथे आज्ञा जुया बिज्याःगु दु। दूरंगमं एकचरं अशरीरं गुहाशयं ये चित्तं संयमिष्यन्ति मोक्षन्ति मारबन्धनात्। अर्थ, दुरंगमं तापाःगु आरम्भणय् नं वने यःम्ह, चित्त धयागु तापाःगु आरम्भणय् नं वनीम्ह जुयाच्वन। मनू ध्यानागारय् च्वनाच्वंसां चित्त गनं छथाय् वा नगरय् बाः वनाच्वनी। गुगुं थासय्, गुगुं नगरय् वा देशय् वनाच्वनी। न्हापा वने नंगु थाय् जुल धाःसा न्ह्याक्व हे तापाःसां नं मनय् लुइके साथ तुरन्त थ्यने धुंकी। थथे तापाःगु आरम्भणय् वने यःम्ह मनयात चाय्‌के फय्‌केमाः। दुरंगमं तापाःगु आरम्भणय् वने यःम्ह, एकचरं छगू छगू चित्त जक उत्पन्न जुइम्ह। थ्व चित्त धइगु छगू छगू जक उत्पन्न जुइगु। थुकिया बारे मस्यूपिं साधारण जनपिन्सं जन्मभर तक व हे चित्त धकाः सम्झे जुयाच्वनी। न्हून्हूगु उत्पन्न जुयाच्वंगु धकाः मस्यू। न्हापा न्हापा खंगु, ताःगु, बिचाः याःगु, आः सियाच्वंगु चित्त तुं खः। आः सियाच्वंगु नं व हे चित्त तुं खः। फुक्कं थ्व हे चित्त छगुलिं सियाच्वंगु खः धकाः सम्झे जुयाच्वनी। हानं खनाच्वंगु बखतय् नं तायाच्वन, नतायाच्वन, थियाच्वन, सियाच्वन इत्यादि रूपं चित्त प्यंगू, न्यागू, खुगू छगू पाखं उत्पन्न जुयाः छगू पाखं सियाच्वन धकाः गुलिगुलिसिनं थथे नं सम्झे जुयाच्वनीगु जुयाच्वन। वास्तवय् थथे मखु। चित्त धइगु छगू धुंकाः छगू न्हून्हूगु उत्पन्न जुइ। उकिया बारे छुं दिं लिपा स्वयं थःम्हं हे खना वइ। चिन्तना बिचाः यानाच्वनीबलय् बांलाक सी दु। चिन्तना यानाच्वना, चिन्तना यानाच्वना धकाः चाय्‌केवं मदयावनी। बिचाः यानाच्वना, बिचाः यानाच्वना धकाः चाय्‌केवं मदयावनी। थुपिं चित्ततय्‌त उत्पन्न जूपतिं चाय्‌केगु यायेमाः। चाय्‌कूपतिं तनातना वनीगु जमू माः थें खः। न्ह्यःनेयागु चित्त व ल्यूनेयागु चित्त नाप छुं स्वापू मदु। उकियात थःम्हं प्रत्यक्ष रूपं खना वइ। छगू ल्यू छगू जुयाच्वंगु चित्तयात नं खना वइ। दुरंगमं तापाःगु आरम्भणय् वनीम्ह, एकचरं छगू छगू हे जक उत्पन्न जुइम्ह, अशरीरं शरीरया ठोस अस्तित्व मदुगु। चित्त धयागु शरीरया ठोस अस्तित्व मदु। उकिं रूप थें प्रकट मजू। रूप धयागु द्रव्य पदार्थ जूगुलिं प्रकट रूपं खने दु। ल्हाः, तुति, छ्यं, शरीर थथे द्रव्य पदार्थ रूपं खने दुगु जुल। उकिं थःगु शरीरया रूप नं प्रकट रूपं खने दु, पिनेयागु रूप नं प्रकट रूपं खने दु। रूप धयागु गुज्वः धकाः न्यंसा थ्व का धकाः कयाः तक नं क्यने फु। नाम धातु गुज्वःगु धकाः क्यन धाःसा द्रव्य पदार्थ मखुगु जुयाः धाये नं थाकु, क्यने नं थाकु। उकिं वैज्ञानिकतय्‌सं थुगु नामयात छुटय् यानाः क्यने मफुगु जुयाच्वन। तर आरम्भणयात स्यूगु नाम धर्म खः धकाः कन धाःसा सीके फु। बांलाक छुटय् छुटय् यानाः सीके दला। उगु नाम धातुयात उत्पत्ति जुक्क पतिकं ल्यूल्यू वनाः चाय्‌के फय्‌केमाः। थथे चाय्‌काच्वन धाःसा उगु नाम धातुयात ल्हातिं कयाः स्वये थें प्रकट रूपं सीके फु। चाय्‌केगु क्वातुया वःलिसे थुपिं चित्तत आरम्भणपाखे तिंतिं न्हुया वंथें स्पष्ट रूपं खनाच्वनी। थथे द्रव्य पदार्थ मखुसां नं आरम्भणपाखे वनीगु चित्तयात चाय्‌काच्वने फय्‌केमाः। उकिं अशरीरं शरीर थें द्रव्य पदार्थ धायेगु मदुगु गुहाशयं हृदयरूप शरीररूपी गुफाय् सुलाच्वंम्ह चित्तं आरम्भणयात चिन्तना याइगु चित्तयात ये गुपिं योगीपिन्सं संयमिष्यन्ति, संयम याये फइ, ते चित्तयात संयम याये फुपिं उपिं योगीपिं मारबन्धनात् क्लेशरूपी मारया बन्धनं मोक्षन्ति मुक्त जुइ। भिन्न भिन्न प्रकारयागु आरम्भणयात चिन्तना याइगु चित्त थुगु शरीरं हे उत्पन्न जुइगु जुयाः शरीरय् दुने हे सुलाच्वंम्ह धकाः धाःगु खः। उकिं चित्त उत्पन्न जुक्क पतिकं चाय्‌के फय्‌केमाः। थथे चाय्‌काः थुगु चित्तयात संयम याये फत धाःसा क्लेश बन्धनं मुक्त जुइ। उकिं थुगु चित्तयात उत्पत्ति जुक्क पतिकं चाय्‌के फय्‌के माःगु जुयाच्वन। थथे चाय्‌का यंकेवं उगु चित्त तना वने अःपु जुयाच्वन। चिन्तन यानाच्वनीगु बखतय् चिन्तन यानाच्वना, चिन्तन यानाच्वना धकाः छकः निकः चाय्‌के मात्रं उगु चित्त च्वनाच्वनी मखु, मदयावनी। अले न्हापा थें प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का यंकेगु। थथे होश तयाः यंकु यंकुं ई घुर्का छ्वये माल धाःसा ई घुर्का छ्वयेगु इच्छा जुल। जुया वसेंनिसें छसिकथं घुर्का छ्वयेगु इच्छा जुल, घुर्का छ्वयेगु इच्छा जुल धकाः चाय्‌का यंकेगु। ई म्हुतुइ बुयावल धाःसा ई म्हुतुइ बुयावल, ई म्हुतुइ बुयावल धकाः चाय्‌का यंकेगु। ई घुर्का छ्वयेगु इच्छा जुल, ई बुयावल, ई घुर्का छ्वया, थथे छसिकथं चाय्‌का चाय्‌का यंकेगु यायेमाः। थथे छाय् चाय्‌का यंके माःगु धाःबलय् चाय्‌का मयंकल धाःसा ई घुर्का छ्वःम्ह जि खः, सत्त्व खः धकाः सम्झे जुयाच्वनी। ई घुर्का छ्वयेगु इच्छा याःम्ह नं जि हे खः, सत्त्व हे खः धकाः सम्झे जुयाच्वनी। ई घुर्का छ्वःम्ह नं जि हे खः धकाः सम्झे जुयाच्वनी। वास्तवय् ई घुर्का छ्वयेगु इच्छा जूगु नामधर्म खः, जि मखु, सत्त्व मखु। घुर्का छ्वःगु नं रूपधर्म खः, जि मखु, सत्त्व मखु। थुपिं नामधर्म, रूपधर्म निगू मात्र दु धइगु तथ्ययात थःम्हं हे सीकेया लागि चाय्‌के माःगु खः। ई फायेगु बखतय् नं ई फायेगु इच्छा जुल धाःसा ई फायेगु इच्छा जुयाच्वन, ई फायेगु इच्छा जुयाच्वन। छ्यं कुसुकेबलय् छ्यं कुसुकाच्वना, छ्यं कुसुकाच्वना धकाः बिस्तार बिस्तारं छ्यं कुसुकाः ई फायेबलय् नं ई फानाच्वना, ई फानाच्वना धकाः होश तयाः च्वनेमाः। उगु छ्यनय् स्वयाच्वंसा स्वयाच्वना, स्वयाच्वना, खनाच्वंसा खनाच्वना, खनाच्वना धकाः होश तयेमाः। ई फाये धुंकाः हानं प्वाः फुलय् जूगु, सुकय् जूगु तिलि हे जक होश तयाः च्वनेमाः। फ्यतुनाच्वनीगु बखतय् ताउ जायेवं शरीरय् त्यानुगु, पूगु उत्पन्न जुया वइ, उकियात नं ल्यूल्यू वनाः चाय्‌का यंकेमाः। त्यानुसे च्वना वःसा त्यानुया वल, त्यानुया वल, क्वाना पुना वःसा पुना वल, पुना वल, स्याना वःसा स्याना वल, स्याना वल, पीसे च्वना वःसा पीसे च्वना वल, पीसे च्वना वल, क्वातुक्वातं स्याना वःसा क्वातुक्वातं स्याना वल, क्वातुक्वातं स्याना वल, फ्यतुइ थाकूसा फ्यतुइ थाकुयाच्वन, फ्यतुइ थाकुयाच्वन धकाः होश तयाः च्वनेमाः। थुपिं दक्व दुःख वेदनात हे खः। थथे सीका च्वनेगुयात वेदनानुपस्सना धाइ। वास्तवय् अथे मखु। शरीरय् मयःगु स्पर्शत छगूया ल्यू मेगु न्हून्हूगु उत्पन्न जुयाच्वंगु खः। गथे बिजुली मत च्यानाच्वनीगु बखतय् न्हून्हूगु करेन्ट उत्पन्न जुयाः मदिक्क मत च्यानाच्वनी, अथे हे शरीरय् अनिष्ट स्पर्श जूपतिं न्हून्हूगु अनिष्ट स्पर्श मदिक्क अनुभव जुयाच्वनी। अथे जुयाः वेदनायात नं स्पष्ट रूपं सीकेत त्यानुसा त्यानुयाच्वन, त्यानुयाच्वन, पूसा पुनाच्वन, पुनाच्वन, स्याःसा स्यानाच्वन, स्यानाच्वन धकाः बांलाक क्वथीक होश तयाः चाय्‌का यंकेगु यायेमाः। न्हापा न्हापां ध्यान यायेबलय् त्यानुगु पूगु बढे जुया वइ। लिपा आसन हिले मास्ति वइगु चित्त उत्पन्न जुया वइ। उगु बखतय् सा आसन हिले मास्ति वल, आसन हिले मास्ति वल धकाः चाय्‌का यंकेगु यायेमाः। अले हानं त्यानुगु पूगुलिइ हे ध्यान तया यंकेमाः। उकथं मदिक्क होश तयाः तुं यंकेगु यायेमाः। लिपा त्यानुसे च्वंगु पूगु अथें हे तनावनी। तनावनेव हानं प्वाथय् फुलय् जूगु, सुखय् जूगुलिइ हे ध्यान तयेगु यायेमाः। सह याये फत धाःसा निर्वाणय् थ्यनी धइगु उक्ति मेगु थासय् स्वयाः ध्यान यायेगु अवस्थाय् अप्वः उपयोग जूगु जुयाच्वन। ध्यान यायेबलय् सह याये फय्केमाःगु जुयाच्वन। त्यानुगु पूगुयात सह मयासें तुरन्त तुरन्त आसन हिल धायेवं समाधि जुइ मखु। समाधि मजुल धाःसा प्रज्ञा उत्पन्न जुइ मखु। प्रज्ञा उत्पन्न मजुल धाःसा मार्गफल निर्वाण प्राप्त याये फइ मखु। अथे जुयाः सह यानाः चाय्‌का यंकेगु स्वयेमाः। ध्यान भावना यायेगु इलय् प्रायः यानाः शरीरय् जुयावइगु दुःखकष्ट वेदनायात सह यायेगु अपाः जुयाच्वनी। सुं मनू हाः वयाः दुःखकष्ट ब्यू वयाः सह यायेगु कम हे जुइ। शरीरय् त्यानुया वइगु, पुना वइगु, स्याना वइगु वेदनायात जक सह याये माःगु अपाः जुयाच्वनी। थथे सह याना यंकल धाःसा खन्ति संवर धर्म उत्पन्न जुइ। अथे जुयाः त्यानुगु, पूगु, स्याःगु, सह याये थाकूगु वेदनात उत्पन्न जुइसात स्मृतियात छखे तयाः झट्ट आसन हिलेगु याये मज्यू। समाधि बलवान जुल धायेवं ततसकं स्याःगु वेदना तनावंगु खना वइ। थथे तनावनेवं हानं प्वाः फुले जूगु सुखे जूगुलिं हे ध्यान तयाः यंकेगु स्वयेमाः। तर यक्व ई तक चाय्‌काच्वनाः नं वेदना तनामवन धाःसा, फ्यतुइ थाकुया वल धाःसा आसन हिलेगु याये माली। बलशक्ति मन्त धाःसा क्वमलि जुइमाः धइगु उक्ति थें थःके समाधि ज्ञान बमलाःगुलिं यानाः चाय्‌का च्वंसां नं वेदना तनामवंसेंलि सुया छु लगे जू, आसन हिलेगु याये माली। उथाय् आसन हिले मास्ति वःगु चित्तनिसें कयाः आसन हिले मास्ति वल, आसन हिले मास्ति वल, ल्हाः ल्ह्वनेबलय् नं ल्हाः ल्ह्वनाच्वना, ल्हाः ल्ह्वनाच्वना, ल्हाः सलय् यायेबलय् नं सलय् यानाच्वना, सलय् यानाच्वना धकाः चाय्‌का च्वनेमाः। सलय् यायेबलय् नं बुलुं बुलुं सलय् यायेगु यायेमाः। थथे बुलुं बुलुं यायेगुया नापनापं स्मृति नं ल्यूल्यू वनाः ल्ह्वनाच्वना, ल्ह्वनाच्वना, सलय् यानाच्वना, सलय् यानाच्वना, थियाच्वन, थियाच्वन धकाः छसिकथं चाय्‌का यंकेगु यायेमाः। म्ह ध्यचुइबलय् नं ध्यचुल, ध्यचुल धकाः चाय्‌का यंकेगु, तुति ल्ह्वनेबलय् ल्ह्वनाच्वना, ल्ह्वनाच्वना, तुति न्ह्याकेबलय् न्ह्याकाच्वना, न्ह्याकाच्वना, तुति दिकेबलय् दिकाच्वना, दिकाच्वना धकाः छसिकथं चाय्‌का यंकेगु यायेमाः। यदि चाय्‌केगु छुं मन्त धाःसा प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः न्हापा थें चाय्‌का यंकेगु यायेमाः। बिचय् रुके जुयाः आराम काये मज्यू। न्हापायागु स्मृति व लिपायागु स्मृति, न्हापायागु समाधि व लिपायागु समाधि, न्हापायागु प्रज्ञा व लिपायागु प्रज्ञा छुतय् मजुइक स्वाका यंकेमाः। थथे छुतय् मजुइक स्वाका यंकल धाःसा स्मृति, समाधि व प्रज्ञा छिपय् जुया वइ। छिपय् जुया वःगु स्मृति, समाधि व प्रज्ञां हे मार्गफलय् थ्यंका बी। ध्यान भावना यायेगु धयागु अरनि धइगु सिंनिका ल्वाकाः मि पिकायेगु थें खः। न्हापा न्हापा देसलाइ मदुगु इलय् निका सिं ल्वाकाः मि पिकाइगु जुयाच्वन। अथे ल्वाकेबलय् मि पिहां मवतले सिंयात छगू नाप मेगु सिं मदिक्क ल्वाकाः च्वनेमाः। गुलि गुलि सिं क्वाना वइ, उलि उलि हे अप्वः सिं ल्वाकेगु मेहनत यायेमाः। अथे मदिक्क ल्वाकूगु कारणं सिं क्वाना वयाः मि पिहां वइ, अले तिनि आराम कायेगु जुइ। उथें तुं हे न्हापायागु स्मृति व लिपायागु स्मृति, न्हापायागु समाधि व लिपायागु समाधि छुतय् मजुइक लगातार चाय्‌का यंकेमाः। त्यानुसे च्वंगु, पुना वःगु आदि चाय्‌केगु मदय्‌सा प्वाः फुले जुल, सुखे जुयाच्वन धकाः स्वाकं तुं चाय्‌केगु यायेमाः। थथे चाय्‌का यंकु यंकुं गनं चासुया वल धाःसा वयात नं चाय्‌का यंकेमाः। चासुथाय् क्वथिक स्वयाः चासुल, चासुल धकाः बांलाक चाय्‌केमाः। अथे चासुइगु नं सह याये थाकूगु दुःख वेदना खः। चासुये मास्ति वःगु चित्त उत्पन्न जुल धाःसा उ चित्तयात क्वथिक ध्यान तयाः चासुये मास्ति वल, चासुये मास्ति वल धकाः चाय्‌का यंकेगु यायेमाः। थथे क्वथिक चाय्‌का यंकेवं प्रायः यानाः चासुगु तनावनेगु यक्व सम्भावना दु। चासुगु तनावनेवं हानं प्वाः फुले जूगु, सुखे जूगुलिइ हे ध्यान तयाः यंकेमाः। यदि चासुगु मतंसा चासु वये माली। चासुं वयेबलय् नं चासु वये मास्ति वःगु चित्तंनिसें कयाः चासु वये मास्ति वल, चासु वयेगु इच्छा जुल, चासु वयेगु इच्छा जुल धकाः स्मृति तयेमाः। ल्हाः ल्ह्वनाबलय् नं ल्हाः ल्ह्वना, ल्हाः ल्ह्वना, ल्हाः सलय् यायेबलय् नं सलय् याना, सलय् याना, चासुगु थासय् थीबलय् थियाच्वन, थियाच्वन, चासुपतिं चासुयाच्वना, चासुयाच्वना धकाः स्मृति तयाः यंकेमाः। चासुया बखतय् नं ल्हाः वा पतिंयागु गतियात स्वयाः चाय्‌का यंकेगु यायेमाः। नापं चासुया ध्वनिवं हानं ल्हाः कुतः छ्वया, ल्हाः कुतः छ्वया धकाः चाय्‌का च्वनेगु यायेमाः। अले हानं प्वाः फुले जूगु, सुखे जूगुलिइ न्हापा थें तुं हे चाय्‌का यंकेमाः। शरीरयागु अंगत हीके मास्ति वयेवं छगू छगू ज्याय् छसिकथं चाय्‌केगु यायेमाः। छुं नं अंग संकेगुयात ल्वःमंके मज्यू। हीकेगु चित्त दया वःलिसे हीके धुंकाः तकयागु गतिविधितय्त होश तयेमाः। थथे ध्यान तयाः मदिक्क चाय्का यंकेवं शरीरय् सह याये थाकुगु वेदना धाक्व आफै आफ तनावनी। साधारणतया मनूतय्सं भतिचा जक त्याने वल, क्वाना वल धाःसा तुरन्त आसन फेरे याये धुंकी। अज्याःगु वेदनात उत्पन्न जुइसा ध्यान मबुइसे संकीगु याइ। अथे यायेबलय् दुःख वेदनात स्पष्ट रूपं प्रकट जुइ पाः जुइ मखु। व दुःख वेदनायात ईर्यापथं त्वपुया तइ। थथे ईर्यापथं न्हून्हूगु दुःख लक्षणयात त्वपुया तइगुलिं मनूतय्सं शरीरय् दुःख दु धकाः नं मस्यू। न्हिच्छि चच्छि न्यासि वंसां नं आनन्द जक जुयाच्वनी धकाः सम्झे जुयाच्वनी। रोग व्याधि उत्पन्न जूसा जक दुःख जूगु खः धकाः सम्झे जुइ। वास्तवय् अथे मखु। आरामपूर्वक छकः फ्यतुना स्व, गुलि ताउत च्वने फु। 5 मिनेट, 10 मिनेट बिते जुइवं फ्यतुइ थाकुया वइ। शरीरं मेगु हे रूप धारण याइ। 15 मिनेट, 20 मिनेट बिते जुइबलय् ला फ्यतुइ हे मफये धुंकी। अले आसन फेरे मयासें च्वने फइ मखु। छ्यं थत छ्वयेगु, क्वत छ्वयेगु, ल्हाःतुति संकेगु, न्ह्यःने क्वछुइगु, ल्यूने यंकेगु आदि ज्यात याना हइ। न्हिच्छिया दुने थुजाःगु ज्यात यक्व जुयाच्वनी। तर होश तये मफुत धाःसा थुजाःगु क्रिया बारे प्रकट रूपं छुं नं चालपाः जुइ मखु। जुइमाःगु घटनात अथे हे जुया वनाच्वनी। उकिं योगीपिन्सं शरीरय् मदिक्क होश तयाच्वनेमाःगु खः। उगु कारणं यानाः उत्पन्न जुयाच्वंगु स्वभाव धर्म प्रकट रूपं खनाच्वनी। सह याये थाकुगु दुःखत वेदना उत्पन्न जूसां नं योगीं क्वथिक स्वयाः चाय्काच्वनी। ततःसकं वेदना उत्पन्न जुया वःसां हतपतिं आसन फेरे यायेगु मखु। आसन फेरे यायेगु इच्छा जुया वल धाःसा आसन फेरे याये मास्ति वल, आसन फेरे याये मास्ति वल धकाः चाय्काः हानं वेदनायात हे चाय्काच्वनेगु। च्वने हे मफय्क वेदना जुल धाःसा आसन फेरे याये माली। आसन फेरे याःसां नं फेरे याये मास्ति वःगु चित्तंनिसें क्वथिक चाय्का यंकेमाः। अले अथे चाय्का यंगु कारणं वेदनायात ईर्यापथं त्वपुइ फइ मखु। गबलें गबलें वेदना छगू थासय् जक मजुसे शरीरया विभिन्न भागय् उत्पन्न जुया वइ। उजोगु वेदनायात ईर्या गबलें गबलें वेदना छगू थासय् जक मजुसे शरीरया विभिन्न भागय् उत्पन्न जुया वइ। उजोगु वेदनायात ईर्यापथं त्वपुइ मफुगु कारणं दुःख लक्षण प्रकट जूगु खना वइ। फ्यतुनाच्वनागु थासं दनेगु इच्छा जुइवं दनेगु इच्छा जुल, दनेगु इच्छा जुल धकाः चाय्का यंकेगु। तुति झलंकूसा तुति झलंका च्वना, ल्हाः चकंकूसा ल्हाः चकंका च्वना, थिया च्वनासा थिया च्वना, चुया च्वंसा चुया च्वना धकाः इत्यादि रूपं छसिकथं चाय्का यंकेमाः। शरीर न्ह्यःनेपाखे ध्यचुसा ध्यचुल, ध्यचुल धकाः चाय्का यंकेमाः। दनेगु बखतय् शरीर हल्का जुयाः लुचुलुचु दना वइ। उकियात नं चाय्काः बुलुं बुलुं दनाच्वना, दनाच्वना धकाः चाय्का यंकेमाः। ध्यान याइम्ह योगीं बलशक्ति दुसां नं बलशक्ति मदुम्ह बिरामीम्ह थें जुयाः आचरण यायेमाः। तन्दुरुस्तम्ह मनू दनेगु बखतय् वाथाइचिं दनी, फ्यतुइगु बखतय् नं झ्वाट्ट फ्यतुइ, वनेगु बखतय् नं फटाफट वनी। अले बलशक्ति मदुम्ह मनू जुल धाःसा बुलुं बुलुं शान्त रूपं वनी। जँ स्याःम्ह मनू दनेगु बखतय् बुलुं बुलुं शान्त रूपं दनी। जँ स्याइ धकाः थःगु शरीरय् भर कयाः बुलुं बुलुं दनी। ध्यान भावना यायेगु बखतय् नं अथे हे बलशक्ति मदुम्ह बिरामीम्ह थें जुयाः अभ्यास यायेमाः। थथे बुलुं बुलुं अभ्यास याःसा जक स्मृति, समाधि व प्रज्ञा वृद्धि जुया वइ। झीपिं जन्मकाःछेँ विस्मृति जुया वये धुन, शरीरय् होश तयेगु ज्या आः तिनि सुरु जुल। तर अभ्यास बांलाक याये फुगु मखुनि। स्मृति प्रज्ञा दय्‌केगु अभ्यास नकतिनि सुरु जुल। अथे जूगुलिं स्मृति प्रज्ञाया बलशक्ति छुं मदुनि। स्मृति प्रज्ञा दय्‌केगु अभ्यास नकतिनि सुरु जुल। नामरूप धइगु तीव्र गतिं उत्पन्न जुइगु जुयाः अभ्यासया प्रारम्भय् स्मृति ज्ञानं गन ज्या काये फइ। उकिं स्मृति ज्ञान बढे यायेया लागि बुलुं बुलुं अभ्यास याये माःगु खः। दनाच्वनाबलय् दनाच्वना, दनाच्वना धकाः चाय्‌काः बिरामी थें बुलुं बुलुं दनेगु। बिरामी व थः समान जुइमाः। अले तिनि स्मृति, समाधि व प्रज्ञा दयावइ। उलि जक मखु, मिखां खंसां नं मिखां मखंम्ह थें जुयाः आचरण यायेमाः। मिखां खंम्ह मनू संयमी जुइ मसःगुलिं उखेंथुखें स्वयेगु याइ। गुकिं यानाः इन्द्रिय संयम जुइ मखु। थुज्वःगु बानी यानाः छु खन वयात तुरन्त स्वये धुंकी। उकिया कारणं वया चित्त अस्थिर व चञ्चल जुइ। कांम्ह मनूया इन्द्रिय संयमित जुयाच्वनी। व छ्यं क्वछुनाच्वनी, गनं स्वइ मखु, वं स्वःसां नं खनी मखु जुयाः न्ह्यःने नं स्वइ मखु, ल्यूने नं स्वइ मखु। न्ह्यःने वयाः खँ ल्हाः वःसां नं उम्ह मनूयात स्वइ मखु। इन्द्रिय संयम दयाच्वनी। ध्यान भावना याइम्ह योगीं नं अन्धाम्ह थें जुयाः इन्द्रिय संयम जुइगु आचरण यायेमाः। गनं हे स्वये मज्यू। थःगु शरीरय् जूजूगुयात चाय्‌काः यंकेमाः। फ्यतुनाच्वनाबलय् जूसा प्वाःख्वलय् जूगु, सुखय् जूगुयात चाय्‌काः यंकेगु। जःखः छुं छगू अद्भुतगु दृश्य खंसां नं ध्यान तयाः स्वये मज्यू। यदि छुं खन धाःसा खनाच्वना, खनाच्वना धकाः चाय्‌काः यंकेगु। अले हानं प्वाःख्वलय् जुल, सुखय् जुल धकाः चाय्‌काः यंकेगु। मेगु छुकिसं नं वास्ता मतयेगु। थः चाय्‌केमाःगु विषय जक चाय्‌काच्वनेगु। थथे शान्त जुयाः इन्द्रिय संयम जुयाः चाय्‌काः यंकल धाःसा उम्ह योगीयात छुं मस्यूपिं मनूतय्‌सं मिखां मखंम्ह धकाः नं सम्झे जुइ। अथे सम्झे जुइ फय्‌क चाय्‌काः च्वनेगुलिइ ध्यान तयाः चाय्‌काः च्वनेगु। थन गुलिं योगी मचात गम्भीर स्वभाव दुपिं खनाच्वनागु दु। उमिसं आदेशानुसार पूर्ण श्रद्धा तयाः ध्यानपूर्वक अभ्यास यानाच्वंगु खना। थःगु लक्ष्यय् सदां व्यस्त जुयाच्वनी। उमिसं उखें थुखें गुबलें स्वइ मखु। इमिगु ध्यान सदां पलाख हे लानाच्वनी। प्रत्येक योगीपिन्सं इमिगु आदर्शयात अनुकरण याये बहःजू। ध्यान याइम्ह योगीं न्हाय्‌पं ख्वाँय् थें आचरण यायेमाः। साधारण मनूतय्‌सं न्हाय्‌पनं ताय्‌सा शब्द वःपाखे लिफः स्वये धुंकी। ताःगु अनुसार खँ नं ल्हाये धुंकी। छुं हे गम्भीरता भाव वयाके खने दइ मखु। न्हाय्‌पनं मताःम्ह ख्वाँय् जूसा न्ह्याम्हय्‌सिनं न्ह्यागु हे धाःसां नं वं मताःगुलिं वास्ता तइ मखु, खँ नं ल्हाइ मखु, शान्त दान्त जुयाच्वनी। ध्यान भावना याइम्ह योगीं नं उम्ह न्हाय्‌पं मताःम्ह ख्वाँय् नं थें व्यवहार यायेमाः। न्ह्याम्हय्‌सिनं न्ह्यागु हे धाःसां नं वास्ता तये माःगुयात वास्ता मतसे च्वनेगु, न्हाय्‌पं बियाः नं न्यनाच्वनेगु मखु। ताःसा ताल, ताल धकाः चाय्‌काच्वनेगु। अले हानं प्वाःख्वलय् जुल, सुखय् जुल धकाः चाय्‌काः यंकेगु। थुकथं शब्द वःपाखे नं मस्वसे, खँ नं मल्हासे, थः चाय्‌के माःगुलिइ जक चाय्‌काच्वन धाःसा उम्ह योगीयात छुं मस्यूपिन्सं न्हाय्‌पनं मताःम्ह ख्वाँय् धकाः सम्झे जुइ। थथे न्हाय्‌पनं मताःम्ह ख्वाँय् धकाः सम्झे जुइ फय्‌क थः चाय्‌के माःगुयात ध्यान तयाः चाय्‌काः यंकेगु यायेमाः। ध्यान यायेगु बखतय् चाय्‌काच्वनेगु छगू मात्र योगीया ज्या खः। मेमेगु ताःगु खंगुलिइ ध्यान बीगु योगीया ज्या मखु। न्ह्याथें जाःगु अद्भुतगु शब्द ताःसां नं मताःपहः यानाः थः चाय्‌के माःगु ज्याय् जक ध्यान तयेमाः। ल्हाःतुति शरीरया अंग संके माल धाःसा बिरामीम्ह थें बलशक्ति मदुम्ह थें बुलुं बुलुं संकेगु यायेमाः। ल्हाः संकूसां नं, तुति संकूसां नं, छ्यं क्वछुकूसां नं, थस्वःसां नं बुलुं बुलुं चाय्‌का यंकेमाः। दनेगु बखतय् बुलुं बुलुं दनाच्वना, दनाच्वना धकाः चाय्‌का यंकेमाः। जँ तियाः दनाच्वनेगु बखतय् नं दनाच्वना, दनाच्वना धकाः चाय्‌काच्वनेमाः। उखें थुखें स्वःसां नं स्वयाच्वना, स्वयाच्वना धकाः चाय्‌काच्वनेमाः। न्यासि वनेगु बखतय् पलाखय् होश तयाच्वनेमाः। जःगु तुति ल्ह्वनासा जःगु तुति ल्ह्वना, देपाःगु तुति ल्ह्वनासा देपाःगु तुति ल्ह्वना धकाः चाय्‌काच्वनेमाः। तुति ल्ह्वनाबलय् निसें तुति दिकाबलय् तक न्ह्याकाच्वनागु गतियात छसिकथं चाय्‌का यंकेमाः। जःगु तुति न्ह्याका, देपाःगु तुति न्ह्याका, जःगु तुति न्ह्याका, देपाःगु तुति न्ह्याका धकाः पलाःपतिं चाय्‌का यंकेगु। थथे चाय्‌केगु चलाखं वनेगु बखतय् जक खः, पलाःपतिं छखः छखः जक चाय्‌के वं गाः। बुलुं बुलुं वनेगु बखतय्, संक्रमण यायेगु बखतय् छपलाखय् स्वंगू भाग छलेमाः। तुति ल्ह्वनागु छगू भाग, तुति न्ह्याकागु छगू भाग, तुति दिकागु छगू भाग। उपिं स्वंगू भाग मध्ये ल्ह्वनागु, दिकागु निगू भागनिसें सुरु यायेमाः। न्हापां सुरु यायेबलय् ल्ह्वनागु, दिकागुनिसें सुरु यानाः यंकेमाः। तुति थत हयागुयात ल्ह्वनाच्वनागु धकाः क्वातुक चाय्‌काच्वनेमाः। तुति क्वत हयागुयात दिकाच्वना धकाः क्वातुक चाय्‌केमाः। झ्यातुक क्वहां वया च्वंगुयात क्वातुक चाय्‌केमाः। थुकथं ल्ह्वना दिका धकाः चाय्‌केबलय् छपलाः क्वचाल। अनं लिपा मेगु पलाः ल्ह्वनाच्वना, दिकाच्वना धकाः चाय्‌कुं चाय्‌कुं पलाः छीमाः। थथे पलाः छीबलय् छपलाः बांलाक दिके सिमधःतले मेगु पलाः ल्ह्वनेगु याये मज्यू। छुं जुयाः ल्ह्वं हे ल्ह्वंसां ल्ह्वनागुनिसें बांलाक चाय्‌का यंके फय्‌केमाः। ल्ह्वना, दिका, ल्ह्वना, दिका, थथे छपलाः छपलाःपतिं निकः निकः चाय्‌का यंकेगु यायेमाः। थथे छपलाःपतिकं निकः चाय्‌केगु नं निन्हु ति अभ्यास यात धाःसा अःपुया वइ। अथे अःपुया वयेवं स्वंगू भाग यानाः चाय्‌केगु यायेमाः। ल्ह्वना, न्ह्याका, दिका, ल्ह्वना, न्ह्याका, दिका, थथे स्वंगू भाग चाय्‌का यंकेगु। आः नकतिनि सुरु यानागु बखतय् ला छकः चाय्‌केगु व निकः चाय्‌केगु जक याना यंकूसां नं गाः। चलाखं वनेगु बखतय् जःगु तुति न्ह्याका, खःगु तुति न्ह्याका धकाः छकः छकः जक चाय्‌का यंकेगु। बुलुं बुलुं वनेगु बखतय् ल्ह्वना, दिका, थथे निकः निकः चाय्‌का यंकेगु। थथे वनाच्वंच्वं फ्यतुइ मास्ति वल धाःसा फ्यतुइ मास्ति वल, फ्यतुइ मास्ति वल धकाः चाय्‌का यंकेगु। गनं स्वःसा स्वयाच्वना, स्वयाच्वना धकाः चाय्‌का यंकेगु। च्वनागु थासय् वनेमाल धाःसा पलाः ल्ह्वना, दिका धकाः चाय्‌का यंकेगु। च्वनागु थासय् थ्यनेवं दनाच्वनागु बखतय् दनाच्वना, दनाच्वना धकाः चाय्‌का यंकेगु। ग्वतुलासा ग्वतुला, ग्वतुला धकाः चाय्‌का यंकेगु। हानं फ्यतुइ मास्ति वल धाःसा फ्यतुइ मास्ति वल, फ्यतुइ मास्ति वल धकाः चाय्‌का यंकेगु। फ्यतुइगु बखतय् शरीर झ्यातुसे च्वनाच्वनी, उकियात क्वथीक स्वयाः फ्यतुना, फ्यतुना धकाः चाय्‌का यंकेगु। फ्यतुइ धुंकाः ल्हाः तुति मिलय् यायेमाःगु नं दइ, उकियात नं सरय् याना, सरय् याना, कय्‌कुंका, कय्‌कुंका, चकंकूसा चकंका, चकंका धकाः छसिकथं फुक्कं चाय्‌का यंकेमाः। छुं मिलय् यायेमाःगु मन्त धाःसा पाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का यंकेगु। थथे चाय्‌काच्वनेगु बखतय् त्यानुगु, क्वाःगु आदि उत्पन्न जुया वइ, उकियात नं चाय्‌का यंकेगु। थथे चाय्‌का च्वंच्वं ग्वतुले मास्ति वल धाःसा ग्वतुले मास्ति वल, ग्वतुले मास्ति वल धकाः चाय्‌का यंकेगु। द्यनीगु बखतय् ल्हाः तुति मिलय् यायेमाःगु नं दइ, उपिं फुक्कयात नं चाय्‌का यंकेगु। ल्हाः ल्ह्वनासा ल्हाः ल्ह्वना, ल्हाः ल्ह्वना धकाः चाय्‌का यंकेगु। सरय् यानासा सरय् याना, सरय् याना धकाः चाय्‌का यंकेगु। चुयाच्वनासा चुयाच्वना, चुयाच्वना धकाः चाय्‌का यंकेगु। ध्यचुसा ध्यचुल, ध्यचुल धकाः चाय्‌का यंकेगु। तुति झलंकूसा झलंका, झलंका धकाः चाय्‌का यंकेगु। मू पुलाः ग्वतूसा ग्वतुला, ग्वतुला धकाः चाय्‌काः बुलुं बुलुं न्ह्यः वय्‌केगु। थथे ग्वतुलेगु क्षणय् नं महत्त्वपूर्ण जू। थुकिया दुने नं विशेष ज्ञान प्राप्त याये फु। समाधि ज्ञान प्रबल जुया वइगु बखतय् न्ह्यागु इलय् नं विशेष ज्ञान प्राप्त जुइ फु। कय्‌कुंकेगु, चक्यंगुया दुने नं विशेष ज्ञान प्राप्त जुइ फु। न्हापा आनन्द महास्थविर अरहन्त जुल धाःगु थथे ग्वतुलित ठीक जुयाच्वंगु अवस्था हे खः। भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुया बिज्याये धुंकाः स्वला पुलाः 4 दँ क्यंगु बखतय् प्रथम संगायना प्रारम्भ जुल। संगायना धइगु भगवान बुद्धं कनाबियागु धर्म व विनय फुक्कं मुंकाः उकियात यकिन यानाः पाठ यायेगुयात धाःगु खः। उगु बखतय् संगायना यायेत भिक्षुसंघपिं 500 ल्ययातःगु खः। 500 संघपिं मध्ये आनन्द महास्थविर छम्ह बाहेक 499 म्ह फुक्कं अरहन्त जुयाः बिज्याःपिं खः। आनन्द महास्थविर छम्ह जक स्रोतापन्न तिनि। उकिं आनन्द महास्थविर संगायना सभाय् अरहन्त रूपं वनेत संगायना जुइ छन्हु न्ह्यः अर्थात् श्रावण कृष्ण चौथि खुन्हु बहनीनिसें अरहन्त जुइया लागि तसकं मेहनत यानाः भावना यात। चक्षुषियंकं संक्रमण यानाः कायगतासति नामक कायानुपस्सना सतिपट्ठान भावना यानाच्वन। जवतुति न्ह्याकाः, देवतुति न्ह्याकाः, ल्ह्वना न्ह्याकाः, दिका धकाः च्वय्‌कना वयागु रूपं संक्रमण यात। पलाः छ्यू पतिकं वने मास्ति वःगु चित्त नाम धर्म व वनाच्वनागु रूप धर्म खण्ड खण्ड उत्पत्ति जूगु विनाश जूगुयात चाय्‌का यंका च्वच्वं द्यः तुइका तकं अरहन्त मजू। अले आनन्द महास्थविरं जिं दक्व शक्ति छ्यलाः भावना याना नं अरहन्त मजू। भगवान बुद्धं नं आज्ञा जुया बिज्याःगु दु, आनन्द, छंके पारमिता कुशल धर्म पूर्ण जुयाच्वंगु दु। ध्यान भावनाय् कुतः या, ताःकाल मदुवं हे अरहन्त जुइ। थथे भगवान बुद्धं नं आज्ञा जुया बिज्यानातःगु दु। माक्व मेहनत ला याये धुन। थुगु बुद्ध शासनय् ततःसकं मेहनत यानाः ध्यान भावना याःपिं व्यक्तिपिं मध्ये जि नं छम्ह खः। थ्वया सिकं अप्वः परिश्रम यायेगु मन्त। गथे जुयाः ज्ञान प्राप्त मजूगु धकाः आनन्द महास्थविरं बिचाः यात। थथे बिचाः यायां आनन्द महास्थविरयात होश दयावल। जिं चक्षुं आपालं मेहनत यानाः संक्रमण याना, उकिं वीर्य अप्वः जुयाः समाधि कम जुल। फलस्वरूप वीर्य अप्वः जूगुलिं उद्धच्च चित्त अथवा चञ्चल चित्त उत्पन्न जुल। आपालं मेहनत यानाः संक्रमण यानागु कारणं उद्धच्च चित्त दुहां वःगु खः। आः समाधि नापं समता हयेत वीर्य कम यायेमाल धकाः क्वथाय् वनाः छुं भचा आराम काकां भावना याये धकाः मतिइ तयाः क्वथाय् ग्वतुलय् ग्वतुलाच्वना, ग्वतुलाच्वना धकाः चाय्‌का च्वंच्वं अरहन्त जुया बिज्यात। आनन्द महास्थविर थथे अरहन्त जुया बिज्याःगुयात इरियापथ प्यंगुलिं अलग जुयाः अरहन्त जुया बिज्याःगु बारे अष्टकथालय् अद्भुतगु घटनाया रूपं उल्लेख यानातःगु दु। गथे धाःसा आनन्द महास्थविर उगु बखतय् तुतिं नं भूमिइ वा खाताय् चुया बिज्याःगु मखुनि, उकिं दनाच्वंगु नं धाये मछिं। ग्वतुलय् म्ह फुंगपाखे ध्यचुके धुंकूगु जुयाः फ्यतुना बिज्याःगु नं धाये मछिं। छ्यं फुंगय् दिका बिज्याये मलाःगुलिं द्यना बिज्याःगु नं धाये मछिं, न्यासि बिज्याःगु नं धाये मछिं। थ्व प्रकारं प्यंगू इरियापथं अलगगु अवस्थाय् अरहन्त जुया बिज्यात धाःगु खः। स्रोतापत्ति जुया बिज्याये धुंकूम्ह आनन्द महास्थविरं विपश्यना भावना वृद्धि यायां क्रमशः सकदागामी मार्ग, सकदागामी फल, अनागामी मार्ग, अनागामी फलय् थ्यंकाः अरहन्त जुया बिज्यात। सकदागामी मार्गनिसें अरहन्त फल प्राप्त यायेत छुं ताःहाकः समय लगे मजुल। छुं समयया दुने हे अरहन्त फल प्राप्त जूगु खः। मार्गफल प्राप्त जुइगु धइगु प्राप्त जुइगु ई थ्यन धायेवं छुं बिस्तार मजू। न्ह्यागु इलय् नं क्षणभरं प्राप्त जुइ। थथे आनन्द महास्थविरं अरहन्त जुया बिज्याःगुयात स्वःसा गाः। आपाः बिस्तार मजू। ग्वतुला बिज्यायेत्यंगु क्षणय् अरहन्त जुया बिज्याःगु खः। थथे क्षणिक समयलय् नं अरहन्त जुइ फु। उकिं न्ह्यागु इलय् नं कुतः यानाः चाय्‌का यंकेगु यायेमाः। योगीपिन्सं थुगु छगू क्रिया तःधंगु मखु धकाः छुं छगू स्मृतियात नं त्वःफिके मज्यू। थुकथं कनावयागु अनुसारं ग्वतुलिगु समयय् नं ध्यान भावना प्रति श्रद्धा तयाः चाय्‌काः यंकेगु यायेमाः। ग्वतुलि मास्ति वल धाःसा ग्वतुलि मास्ति वल, ग्वतुलि मास्ति वल धकाः चाय्‌काः यंकेगु। ल्हाः थत हःसा ल्हाः थत हया, ल्हाः थत हया धकाः चाय्‌काः यंकेगु। ल्हाः चकंकूसा ल्हाः चकंका, ल्हाः चकंका धकाः चाय्‌काः यंकेगु। थ्यूसा थिल, थिल धकाः चाय्‌काः यंकेगु। चुयाच्वनासा चुयाच्वना, चुयाच्वना धकाः चाय्‌काः यंकेगु। म्ह ध्यचूसा ध्यचुल, ध्यचुल धकाः चाय्‌काः यंकेगु। ग्वतुलासा ग्वतुला, ग्वतुला धकाः चाय्‌काः बुलुं बुलुं ग्वतुलाः यंकेगु यायेमाः। म्ह फुंगय् लासाय् थ्यूसा नं थिल, थिल धकाः चाय्‌काः यंकेमाः। थुकथं छुं छगू नं त्वःमफिकुसे ध्यान तयाः चाय्‌काः यंकेगु यायेमाः। द्यने तयेगु अवस्थाय् ल्हाःतुति मिलय् यायेमाःगु नं दइ। उकियात नं कथिक ध्यान तयाः चाय्‌काः यंकेमाः। ल्ह्वनासा ल्ह्वना, ल्ह्वना, चकंकूसा चकंका, चकंका, कय्‌कुंकूसा कय्‌कुंका, कय्‌कुंका, सलय् यानासा सलय् याना, सलय् याना धकाः छुं छगू नं त्वःमफिक चाय्‌काः यंकेगु। म्ह पुलाः द्यंसा म्ह पुलाः, म्ह पुलाः धकाः चाय्‌काः यंकेगु। मेगु छुं चाय्‌केमाःगु ज्या मन्त धाःसा पाः फुलय् जुल, सुकय् जुल धकाः चाय्‌काः यंकेगु। भर्त्सना द्यनाच्वंगु जुइमा, थसापायाः द्यंगु जुइमा, द्यनाच्वनीगु बखतय् चाय्‌केमाःगु विशेष छुं दइ मखु। अबलय् पाः फुलय् जुल, सुकय् जुल धइगु निगू जक चाय्‌काः यंकेगु। थथे ग्वतुलाच्वनीगु बखतय् नं चित्त पिहां वने फु। उगु बखतय् चित्तया ल्यूल्यू वनाः चित्त पिहां वन, चित्त पिहां वन धकाः चाय्‌काः यंकेगु। चित्त दुहां वःसा दुहां वल, दुहां वल धकाः चाय्‌केगु। चिन्तना जुल धाःसा चिन्तना जुयाच्वन, चिन्तना जुयाच्वन। बिचार वल धाःसा बिचार वल, बिचार वल धकाः चाय्‌काः यंकेगु। फ्यतुनाच्वनाबलय् थें चाय्‌काः यंकेगु। चित्त धयागु छकः निकः चाय्‌के मात्रं तनावनी। अले पाः फुलय् जुल, सुकय् जुल धकाः न्हापा थें चाय्‌काः यंकेगु। ई घुरुकः छ्वयेगु, ई फायेगु याःसा नं चाय्‌काः यंकेगु। त्यानुगु, क्वाःगु, स्याःगु, क्वातुक्वातं स्याःगु, चासुया वःगु फुक्क दुःख वेदना खः। उकियात नं जुक्क पतिं चाय्‌काः यंकेगु। कय्‌कुंकागु, चकंकागु, संकागु दक्वयात नं चाय्‌काः यंकेगु। थुकथं शरीरपाखें जूगु थाकुयात चाय्‌काः यंकेगु। लिपा स्मृति प्रबल जुया वयेवं मिखा कनागु, तिसिनागु, मिखा पतिपति यानागु तक नं चाय्‌काः यंकेगु। छुं हे चाय्‌के माःगु क्रिया मदइगु बखतय् प्वाः फुलय् जुल, सुकय् जुल धकाः न्हापा थें चाय्‌काः यंकेगु। बहनी द्यने त्यःगु अवस्था जुल धकाः होश मतसे द्यनीगु याये मज्यू। धात्थें हे ध्यान भावना याइम्ह जुल धाःसा द्यनी मखु, मेहनत यानाः भावनाय् लगे जुयाच्वनी। कामं ततो च नारु च अत्थि च अवसिष्यतु, शरीरे उपशुष्यतु मे मंसलोहितं, यं तं पुरिसधामेन पुरिसवीर्येण पुरिसपराक्रमेण पत्तव्यं, न तं अपापुणित्वा वीर्यस्स सन्तानं भविष्यति धयागु पालि अनुसारं चतुरंग वीर्य धयागु प्यंगू अंगं युक्तगु वीर्य दय्‌काच्वनेमाः। धात्थें ध्यान भावना याःगु बखतय् शरीरयागु ला हि सुकय् जुयाः गंसि जुया वने फु। थथे ला हि गना वनीगु बखतय् छु ल्यनाच्वनी धाःसा छ्यंगू, नसा, क्वँय् बाकि ल्यनाच्वनी। थुपिं स्वंगू अंग व ला हि सुकय् जुया वनीगु अंग छगू यानाः प्यंगू अंग पूर्णगु चतुरंग वीर्यं पूर्ण जुइ। चतुरंग वीर्य सहित मेहनत याना यंकल धाःसा मार्गफल प्राप्त याना काये फइ धकाः दृढ विश्वास यानाः थःगु वीर्ययात दिका मतसे उत्साहित जुयाः भावना यायेमाः। चतुरंग वीर्य धयागु नम्बर 1 छ्यंगू जक ल्यनीगु छगू, नम्बर 2 नसा जक ल्यनीगु छगू, नम्बर 3 क्वँय् जक ल्यनीगु छगू, नम्बर 4 ला हि गना वनीगु अंग छगू, जम्मा प्यंगू जुल। थथे मेहनत याना यंकल धाःसा मार्गफल याकनं प्राप्त जुइ। बरु वीर्ययात जक क्वातुक तयाः चाय्‌का यंकेगु यायेमाः। छुं दिनय् हे मार्गफल प्राप्त जुइ। उकिं बहनी द्यनीगु समय धकाः स्मृतियात त्वःते मज्यू। निरन्तर चाय्‌का यंकेमाः। चाय्‌कुं चाय्‌कुं न्ह्यः वय्‌केगु यायेमाः। स्मृति प्रबल जुल धाःसा न्ह्यः मवये फु। न्ह्यः वय्‌केगु इच्छा प्रबल जुल धाःसा न्ह्यः वइ। न्ह्यः वयेगु इच्छा जुल धाःसा न्ह्यः वय्‌केगु इच्छा जुल, न्ह्यः वय्‌केगु इच्छा जुल धकाः चाय्‌केगु यायेमाः। मिखा सिकु सिकु कनावल धाःसा सिकु सिकु कनावल धकाः चाय्‌का यंकेगु। थथे चाय्‌का यंकेगु बखतय् हानं मिखा चाला वये फु। मिखा चाला वल धाःसा मिखा चाला वल, मिखा चाला वल धकाः चाय्‌का यंकेगु। अले हानं प्वाः फुले जुल, सुके जुल धकाः चाय्‌का यंकेगु। न्ह्याक्व हे होश जुयाः चाय्‌का च्वंसां न्ह्यः वय्‌केगु इच्छा प्रबल जुल धाःसा तुरन्त हे न्ह्यः वइ। न्ह्यः वय्‌केगु छुं थाकुगु ज्या मखु। ग्वतुला चाय्‌का यंकेगु बखतय् बुलुं बुलुं न्ह्यः वइ। उकिं न्हापां ध्यान भावना याइम्ह व्यक्तिं ग्वतुला ध्यान यायेगु याये मज्यू। फ्यतुइगु व संक्रमण यायेगु अप्वः यायेमाः। तर बहनी द्यनीगु इलय् ग्वतु तुं प्वाः फुले जुल, सुके जुल, प्वाः फुले जुल, सुके जुल धकाः चाय्‌का यंकेगु। थथे चाय्‌का यंकुं यंकुं आफै आफ न्ह्यः वइ। न्ह्यः वइगु इलय् छुं हे मस्यूगुलिं चाय्‌के माःगु मदु। उकिं न्ह्यः वइगु इलय् ध्यान याइम्ह योगीया विश्राम यायेगु समय खः। चाय्‌के माःगु आवश्यक मदु। 1 घण्टा न्ह्यः वय्‌कूसा 1 घण्टा विश्राम यायेगु जुइ। 2 घण्टा, 3 घण्टा, 4 घण्टा न्ह्यः वःसा उगु हे समय व हे रूपं विश्राम काःगु जुइ। तर धात्थें ध्यान भावना याइम्ह योगी जुल धाःसा 3 घण्टा, 4 घण्टा सिकं अप्वः द्यने मज्यू। आपालं आपाः जूसा 4 घण्टा न्ह्यः वयेवं पर्याप्त गाः। न्ह्यलं चायेवं न्ह्यलं चासेंनिसें चाय्‌का यंकेगु यायेमाः। मार्गफलय् धात्थें हे थ्यंकेगु इच्छा याइम्ह योगीं न्ह्यः वय्‌केगु इलय् हे आराम काये धुंकी। न्ह्यलं चाःगु इलय् तसकं मेहनत यानाः निरन्तर चाय्‌का यंकाच्वनी। उकिं चाय्‌के फुसा न्ह्यलं चासेंनिसें न्ह्यलं चाला, न्ह्यलं चाला धकाः चाय्‌का यंकेगु। न्ह्यलं चाःगुयात चाय्‌के मफुसा प्वाः फुले जुल, सुके जुल धकाः चाय्‌का यंकेगु। बिचाः यानाच्वनागु जूसा बिचाः यानाच्वना, बिचाः यानाच्वना धकाः चाय्‌का यंकेगु। अले हानं प्वाः फुले जुल, सुके जुल धकाः चाय्‌का यंकेगु। ताःसा ताल, ताल धकाः चाय्‌का यंकेगु। अले हानं प्वाः फुले जुल, सुके जुल धकाः चाय्‌का यंकेगु। द्यनाः दना वयेगु बखतय् म्ह क्वछुका, फैला, ल्हाः सरे याना, ल्हाः कय्‌कुंका, चकंका इत्यादि रूपं चाय्‌का यंकेगु। शरीर मिलय् यायेगु इच्छा जूगुनिसें चाल धाःसा शरीरय् मिलय् यायेगु इच्छा जुल, क्वछुइगु इच्छा जुल, क्वछुनाः फैलेगु इच्छा जुल धाःसा फैला, कय्‌कुंकेगु इच्छा जुल धाःसा कय्‌कुंका इत्यादि रूपं क्रमशः चाय्‌का यंकेगु यायेमाः। यायेमाःगु क्रियात मदयेगु बखतय् प्वाः फुले जुल, सुके जुल धकाः न्हापा थें चाय्‌का यंकेगु। हानं गुगु ई जुल धकाः बिचाः वल धाःसा व हे बिचारयात चाय्‌का यंकेगु। लासां दने धकाः मतिइ तल धाःसा दने मास्ति वल, दने मास्ति वल धकाः चाय्‌का यंकेगु। ल्हाःतुति मिलय् यायेमाःगु नं दइ, व फुक्कयात नं चाय्‌का यंकेगु। छ्यं ल्ह्वनाः दनीगु बखतय् दना, दना धकाः चाय्‌का यंकेगु। फ्यतुनासा फ्यतुना, फ्यतुना धकाः चाय्‌का यंकेगु। ल्हाःतुति मिलय् यायेमाःगु दत धाःसा व फुक्कयात नं चाय्‌का यंकेगु। आः कना वयागु ईर्यापथ प्यंगुलिं हीका हीका भावना यंकेगु खः। तर न्हापां ध्यान याइम्ह योगीं आः धया वयागु फुक्कं चाय्‌के फइ मखु। लिपा समाधि ज्ञान बांलाना वइ बखतय् तिनि आः कना वयागु फुक्कं त्वःमफिक चाय्‌के फइगु जुयाच्वन। उगु बखतय् आपालं चाय्‌के फया वइ। आः धया वयागु ला शीर्षक मात्र तिनि। स्मृति, समाधि धयागु थःथम्हं हे दय्‌का यंकी। स्मृति नं थःथम्हं हे चलाखं चाया वनाच्वनी। आः कना वयागु चाय्‌केगु क्रम ला आपालं दनि। आः कना वयागुलिं जक सीका च्वनाः ध्यान भावना पुरे मजूनि। थथे चाय्‌के फइगु खइ ला धकाः हरेस नये मज्यू। ध्यान भावना यायां थःथम्हं हे चाय्‌के माःगु धाक्वयात चाय्‌का यंकाच्वनी। अनं लिपा ख्वाः सिलेगु बखतय्, म्वःल्हुइगु बखतय् नं चाय्‌का यंकेगु यायेमाः। थुपिं ज्यात चलाखं यायेमाःगु जुयाः फक्व चाय्‌का यंकेगु। लःथलः कायेगु, ल्हाः छ्वयागु, कयागु, तुयागु, लुनागु, ख्वाउँसे च्वंगु, बोबो स्यानागु फक्व चाय्‌काः यंकीगु। वसः फेरे यायेगु नं दनि। लासा मिलय् यायेमाःगु, खापा तिनागु, खापा चाय्‌कागु, उकियात नं चाय्‌काः यंके फयेमा। जा नयेगु बखतय् देमाय् जा तना हःगुयात खंगुनिसें कयाः स्वया खना, स्वया खना धकाः चाय्‌काः यंकीगु। जापाखे ल्हाः छ्वयासा ल्हाः छ्वया, ल्हाः छ्वया धकाः चाय्‌काः यंकीगु। ल्हातिं जा थ्यूसा थिल, पूसा पुत धकाः चाय्‌काः यंकीगु। जा वालासा जा वाला धकाः चाय्‌काः यंकीगु। जापय् कयासा जापय् कया धकाः चाय्‌काः यंकीगु। जापय् म्हुतुइ हःसा म्हुतुइ हया धकाः चाय्‌काः यंकीगु। नयेत छ्यं क्वछुकूसा छ्यं क्वछुका धकाः चाय्‌काः यंकीगु। म्हुतुइ जापय् तःसा जापय् तया धकाः चाय्‌कीगु। ल्हाः क्वत हःसा क्वत हया, क्वत हया धकाः चाय्‌कीगु। ल्हातिं देमाय् थ्यूसा थिल, थिल धकाः चाय्‌कीगु। छ्यं तप्यंकूसा तप्यंका, तप्यंका धकाः चाय्‌कीगु। जा नयेगु बखतय् म्हुतु संकूपतिं म्हुतु संका, म्हुतु संका धकाः चाय्‌कीगु। म्हुतु संकाः स्वाद वःसा स्वाद वल, स्वाद वल धकाः चाय्‌काः यंकीगु। स्वाद यःताःसा यःताल, यःताल धकाः चाय्‌काः यंकीगु। साःसा साःगु स्वाद वल, साःगु स्वाद वल धकाः चाय्‌काः यंकीगु। घुर्कः छ्वःसा घुर्कः छ्वया, घुर्कः छ्वया धकाः चाय्‌काः यंकीगु। थुपिं फुक्कं जा नयाच्वनागु बखतय् चाय्‌काः यंकीगु खः। मेगु जापय् कायेगु बखतय् नं थ्व हे किसिमं चाय्‌काः यंकीगु। सूप त्वनेबलय् नं स्वयागु, खनागु, ल्हाः छ्वयागु, चम्चां ज्वनागु, चम्चां तुयागु, हयागु, त्वनागु, घुर्कः छुयागु फुक्कं चाय्‌काः यंकीगु। जा नयेगु बखतय् नं चाय्‌के माःगु दक्व चाय्‌के थाकु, छाय्‌धाःसा चाय्‌के माःगु यक्व दयाच्वन। नकतिनि सुरु याःपिनि निंतिं ला चाय्‌के मफु हे आपाः जुयाच्वनी। अथेसां नं फुक्कं चाय्‌काः यंके धकाः मनय् क्वातुक तयेमाः। अथे हे ल्वःमना वंसा ला छु याये ज्यू? नकतिनि नकतिनि सुरु यानागु जुयाच्वन, उकिं चाय्‌के मफइगु स्वभाव हे जुल। लिपा लिपा तू मफइक चाय्‌काः यंके फइ। आः कना वयागु चाय्‌के माःगु यक्व हे पूवने धुंकल। तर थ्वयासिकं अप्वः कना यंकल धाःसा चाय्‌के माःगु बांलाक चाय्‌के फइ मखु। उकिं संक्षिप्तं छकः हाकनं कना यंके। संक्षिप्तं काल धाःसा भाःपिता याये माःगु, चाय्‌के माःगु आपाः मन्त, भतिचा जक दनि। न्यासि वनेगु बखतय् जुल धाःसा पलाः छिनागुयात जक चाय्‌काः यंकीगु, जवगु तुति न्ह्याका, देपाःगु तुति न्ह्याका धकाः चाय्‌काः यंकीगु। थथे निगूयात जक चाय्‌काः यंकीगु। चलाखं वनेगु बखतय् जवगु तुति न्ह्याका धकाः छपलाःयात जक छकः छकः चाय्‌काः यंकीगु। बुलुं बुलुं वनेगु बखतय् ल्ह्वना, दिका थथे छपलाखय् निकः निकः चाय्‌काः यंकीगु। शान्त रूपं फ्यतुनाच्वनेगु बखतय् जुल धाःसा प्वाः फुले जुल, सुखे जुल, प्वाः फुले जुल, सुखे जुल, थथे निकः चाय्‌काः यंकीगु। ग्वतुलाच्वनेगु बखतय् छुं विशेष चाय्‌केगु मन्त धाःसा प्वाः फुले जुल, सुखे जुल, प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः जक चाय्‌काः यंकीगु। आः कना वइगु अनुसारं चाय्‌के माःगु आपाः मन्त, भतिचा जक दनि। थथे प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌काः यंकु यंकुं चित्त मेथाय् पिहां वन धाःसा पिहां वंगु चित्तयात नं चाय्‌काः यंकीगु। उगु चित्तयात त्वःता छ्वये मज्यू। कल्पना यानासा कल्पना याना, कल्पना याना धकाः चाय्‌काः यंकीगु। बिचाः यानासा बिचाः याना, बिचाः याना धकाः चाय्‌काः यंकीगु। चित्त पिहां वंसा पिहां वन, पिहां वन, दुहां वःसा दुहां वल, दुहां वल धकाः चाय्‌काः यंकीगु। थथे जूजूगुयात चाय्‌केगु। अले हानं प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌काः यंकीगु। ई घुर्कः छ्वयासा ई घुर्कः छ्वया, ई फानासा ई फाना धकाः चाय्‌काः यंकीगु। दुहां वःसा दुहां वल, दुहां वल धकाः चाय्‌का यंकेगु। थथे जुजुगुयात चाय्‌केगु। अले हानं प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का यंकेगु। ई घुर्कः छ्वयासा ई घुर्कः छ्वया, ई फानासा ई फाना धकाः चाय्‌का यंकेगु। अले हानं न्हापाथें प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का यंकेगु। त्यानुगु, क्वाना वःगु, स्याःगु, क्वातक्वातं स्याःगु, चासुगु दयावल धाःसा उकियात नं त्वःमफिक चाय्‌का यंकेगु। अले हानं न्हापा थें हे प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का यंकेगु। अले चाय्‌का यंकेबलय् ल्हाः कय्‌कुंकेगु, चक्यंकेगु, संकेगु, छ्यं क्वछुइगु, थस्वयेगु, म्ह धिचुकेगु माःगु दइ। उकियात नं त्वःमफिक चाय्‌का यंकेगु। अले हानं प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का यंकेगु। थ्व हे रुलं चाय्‌का यंकुं यंकुं बुलुं बुलुं चाय्‌के फुगु अप्वः दयावइ। न्हापां चाय्‌केबलय् ला चित्त उखें थुखें ब्वां वनी। उकिं चाय्‌के मफुगु अपाः दयाच्वनी। अथेसां चित्त स्यंके मज्यू। न्ह्याम्ह हे जुइमा, न्हापां ला थथे हे चाय्‌के थाकुइगु खः। लिपा तिनि चित्त पिने पिहां वनी मखु। चित्त पिहां वंपतिं चाय्‌काच्वंगुलिं सिया सिया च्वनी। उकिं तादय्‌वं बिल्कुल पिहां वनी मखुत। अले चाय्‌के माःगु आरम्भणय् जक प्यप्य पुनाः च्वनी। प्वाः फुले जुइगु जुइसाथं फुले जुल धकाः चाय्‌केवं चित्त आरम्भणया नापं प्यपुना च्वनी। सुखे जुइसाथं सुखे जुल धकाः चाय्‌केवं चित्त आरम्भण नाप प्यपुना च्वनी। चाय्‌केगुपतिं चाय्‌के माःगु आरम्भण व स्यूगु छज्वः छज्वः जुयाच्वनी। चाय्‌के माःगु रूप व चाय्‌काच्वंगु नाम, थुपिं रूप व नाम निगू छज्वः छज्वः जुयाः उत्पन्न जुयाच्वनी। पुद्गल सत्त्व धकाः थ्व रूप व चित्त निगू जक छज्वः छज्वः जुयाः उत्पन्न जुयाच्वंगु खः। सुज्वःगु अवस्था आपालं दिं अभ्यास यायेवं स्वयं थःम्हं हे खना वइ। प्वाः फुले जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का यंकेगु बखतय् रूप व नाम अलग अलग छुटे जुयाच्वनी। फुले जुया वःगु रूप, फुले जुल धकाः स्यूगु चित्त, सुखे जूगु रूप, सुखे जुल धकाः स्यूगु चित्त, तुति ल्ह्वने मात्रं ल्ह्वना धकाः स्यूगु चित्त, न्ह्याके मात्रं न्ह्याका धकाः स्यूगु चित्त, दिके मात्रं दिका धकाः स्यूगु चित्त, थथे रूप व नाम छज्वः छज्वः मिलय् जुयाच्वंगुयात थःम्हं हे छुटे यानाः सिया वइ। अले चाय्‌कूपतिं चाय्‌के माःगु, सीके माःगु रूप धर्म छगू, चाय्‌काः स्यूगु नाम धर्म छगू, थ्व रूप व नाम निगू जक दु धकाः थःगु स्वज्ञानं बांलाक सिया वइ। अथे स्यूगु नामरूपयात छुटे यानाः स्यूगुयात नामरूप परिच्छेद ज्ञान धाइ। उगु ज्ञान विपश्यनाया न्हापां उत्पन्न जुइगु ज्ञान खः। उगु ज्ञान बांलाक खंकेगु तसकं आवश्यक जुयाच्वन। अले लिपा स्वाकं तुं चाय्‌काः यंकेवं ताःकाल मदय्‌वं समाधि ज्ञान व वया सिकं प्रबल जुया वइ। उगु बखतय् चाय्‌का च्वच्वं हे उत्पत्ति जूलिसे उघ्रिमय् तनातना वनेगुयात स्वयं थःम्हं हे खना वइ। साधारण मनूतय्‌सं नामरूप दनभर तक थिर जुयाच्वंगु धकाः सम्झे जुयाच्वनी। मचाबलय्‌सिगु रूप हे आः तक तःधिकःपिनिगु रूप जुयावल धकाः सम्झे जुयाच्वनी। मचाबलय्‌सिगु चित्त आः तक तःधिकःपिनिगु चित्त जुयावल धकाः सम्झे जुयाच्वनी। रूप नं चित्त नं झी हे छम्ह धकाः सम्झे जुयाच्वनी। वास्तवय् ला अथे मखु। सदां नं स्थिर जुयाच्वनीगु धर्म धकाः छुं नं मदु। आः हे उत्पन्न जुल, आः हे विनाश जुल। मिखाफुति यायेगु प्रमाणति हे विस्तार मजू। उत्पत्ति जुल, विनाश जुल। थपाय्‌सकं चलाखं उत्पत्ति विनाश जूगु धर्म उकियात छुं दिं चाय्‌का यंकु यंकुं स्वयं थःम्हं हे खना वइ। प्वाः फुले जूगु, सुखे जूगुनिसें चाय्‌कुं चाय्‌कुं फुत्त फुत्त तना वनाच्वंगुयात स्वयं थःम्हं खना वइ। थथे चाय्‌का यंकु यंकुं फुत्त फुत्त तनातना वंगुयात खना वयेवं छुं स्थिर जुयाच्वंगु धर्म मखु खनी धकाः स्वयं थःम्हं सिया वइ। थथे स्थिर जुयाच्वंगु छुं मदु धकाः खनीगु अनिच्चानुपस्सना ज्ञान खः। छुं दिं लिपा उत्पत्ति जुल, विनाश जुल धकाः खनेवं दुःख हे जक खनी धकाः सम्झे जुया वइ। उ ज्ञानयात दुःखानुपस्सना ज्ञान धकाः धाइ। अले शरीरय् सह याये थाकुगु आपालं वेदनात खना वइ। थथे खना वइगु बखतय् दुःख पुचः हे जक खनी धकाः सम्झे जुइ। व नं दुःखानुपस्सना हे खः। अनंलि चाय्‌काच्वनागु नामरूप थःम्हं धइथें छुं मदु। थःगु स्वभाव अनुसारं उत्पत्ति विनाश, उत्पत्ति विनाश जक जुया वनाच्वंगु धर्म खः। व हे रूपं जक खनेवं थःगु अधीनय् मदुगु धर्म खनी। पुद्गल सत्त्व जि धयागु मखु, स्वभाव धर्म हे जक धकाः चाय्‌काः यंकु यंकुं बांलाक सिया खना वइ। अथे सिया खना वःगु धर्मयात अनत्तानुपस्सना धाइ। उगु अनित्य, दुःख, अनात्म ज्ञान बांलाक पूर्ण जुइगु बखतय् नामरूप संखार निरोध जुयाच्वंगु निर्वाण साक्षात्कार जुइ। न्हापा बुद्ध अरहन्त पुद्गलपिं निर्वाणय् बिज्यात धाःगु नं थ्व हे विपस्सना मार्गं हे बिज्याःगु खः। विपस्सना बिना निर्वाणय् थ्यंके फइ मखु। उपदेश न्यन्यं मार्गफल निर्वाणय् थ्यन धयागुलिं नं छुं भतिचा भावना यानाः यंकेमाः। उकिं विपस्सना धयागु सकल बुद्ध, अरहन्त, आर्यपुद्गलपिं निर्वाणय् बिज्याइगु मार्ग खः। विपस्सना धायेमात्रं सतिपट्ठान प्यंगू मध्ये छगू निश्चय रूपं दुथ्यानाच्वनी। उकिं सतिपट्ठान धयागु नं सकल बुद्ध, अरहन्त, आर्यपुद्गलपिं निर्वाणय् बिज्याइगु निर्वाण मार्ग खः। आः ध्यान भावना यानाच्वंपिं योगीपिं नं बुद्ध, अरहन्त, आर्यपिं बिज्याःगु निर्वाण मार्गय् वनाच्वना धकाः सम्झे जुइमाः। मार्गफल निर्वाण प्राप्त जुइमा धकाः प्रार्थना यानातःगु कुशल पारमी दुगुलिं मार्गफल निर्वाण थुगु जन्मय् हे प्राप्त जुइ योग्यगु पारमी कुशल कर्म पूर्ण जुयाच्वंगु जुयाः बुद्ध, अरहन्त, आर्यपुद्गलपिं बिज्याःगु सतिपट्ठान विपस्सना मार्गय् आः जिपिं वनाच्वना धकाः सम्झे जुइमाः। हर्ष प्रसन्न नं जुइमाः। थुगु मार्गय् छसिकथं वन धाःसा न्हापा न्हापायापिं बुद्ध, अरहन्त, आर्यपिन्सं सीका खंका कयाबिज्याःगु समाधि ज्ञान विशेषयात नं स्वयं थःम्हं अनुभव याइ। गबलें अनुभव मजूगु चित्त थिर जुयाच्वंगु समाधि नं अनुभव जुया वइ। उगु समाधियागु कारणं उत्पन्न जूगु धर्मया रस हर्ष प्रसन्न जुयाः आपालं सुख अनुभव यानाच्वनी। अले रूप धर्म, नाम धर्मयात अनित्य, दुःख, अनात्म रूपं थःगु स्वज्ञानं खना वइ। उगु ज्ञान पूर्ण जुइगु अवस्थाय् बुद्ध, अरहन्त, आर्यपुद्गलपिन्सं सीका थुइका बिज्याःगु मार्गफल निर्वाणयात साक्षात रूपं खंका काइ। उकियात प्राप्त यायेत तःन्हु बी मखुत। आः ध्यान भावना यानाच्वंगु छुं दिनया दुने खना वइ। लच्छिया दुने, निन्हुया दुने नं खंके फु। बाःछिया दुने नं खंके फु। न्हापा न्हापायागु जन्मय् मार्गफल प्राप्त यायेत विशेष पारमिता कुशल याना वःपिं जुल धाःसा न्हय्न्हुया दुने नं खंके फु। उकिं बुद्ध, अरहन्त, आर्यपुद्गलपिन्सं खंकाः सीका बिज्याःगु मार्गफल निर्वाण धर्मयात आः 15 न्हु, 20 न्हु, लच्छि दुने हे निश्चय नं प्राप्त जुइ धकाः दृढ विश्वास यायेमाः। उगु मार्गफल निर्वाण धर्म स्वयं थःम्हं साक्षात्कार याये धुनेवं अपाय संसारं बिल्कुल मुक्त जुइ। सक्काय दिट्ठि, विचिकिच्छां अलग जुयाः पूर्ण रूपं अपाय संसारं मुक्त जुइ। जन्मजन्मान्तर तक भोग याये मानिगु अपाय दुःखं आः ध्यान भावना यानाच्वनागु छुं दिनया दुने निश्चय नं मुक्त जुइ धकाः विश्वास यानाः कोसिस यानाः ध्यान भावना यायेमाः। थुगु शिविरय् ध्यान भावना याः वःपिं योगीपिन्सं पूर्ण रूपं ध्यान भावनाय् कोसिस यानाः बुद्ध, अरहन्त, आर्यपिन्सं साक्षात्कार याना बिज्याःगु निर्वाणयात मार्गज्ञान, फलज्ञान द्वारा याकनं हे साक्षात्कार याना काये फुपिं जुइमाः धकाः कामना याना। अस्तु।